से है न्यारे, मुरली मनोहर जग से है न्यारे, सांवर सूरत के दर्शन तुम्हारे, मुरली मनोहर जग से है न्यारे। तेरे तेरे बन बैठे हम भिखारी, मेरे बांके बिहारी, तेरे बन बैठे हम संग यारी, मेरे बांके बिहारी। श्री हरिदास के प्यारे हम हो, श्री गुरुदेव के प्यारे हम हो, श्री हरिदास के प्यारे हो तुम, श्री गुरुदेव के प्यारे हो तुम, मेरी आँखों के तारे हो तुम, मेरी भी आँखों के तारे हो तुम। अरे अरे चरण कमल बलिहारी, मेरे बांके बिहारी। चरण कमल बलिहारी, मेरे बांके बिहारी। ला दी तुम संग यारी, मेरे बांके बिहारी। श्री राधे हरि बोल। बांके बिहारी मेरो रमण बिहारी, बांके बिहारी मेरो रमण बिहारी। रमण बिहारी मेरो कुंज बिहारी, रमण बिहारी मेरो कुंज बिहारी। ला दी, हाँ, तुम संग यारी, मेरे बांके बिहारी। ला दी तुम संग यारी, मेरे बांके बिहारी। हरि बोल, श्री राधे गाय, हरि बोल। बोलो सच्चिदानंद भगवान की जय। सतगुरुदेव भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। गुरु को मानुष जानते ते नर कहिए अंध। यहाँ दुखी संसार में आके यम के फंद, आगे यम के फंद। ठाकुर हमरे रमण बिहारी, हम है रमण बिहारी के। सतगुरु हमरे रमण बिहारी, हम है सतगुरु प्यारे के। बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। साधन धाम मोक्ष कर द्वारा, सुधारा। बड़े भाग्य मानुष तन पाया। बड़ी मुश्किल से सानू ये मनुष्य देह मिली भगवान की कृपा से। सुरमुनि देवता, इसके लिए देवी देवता भी तरसते हैं। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। स्वागत। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, स्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। स्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। नाम मेरा नाम राधा, नाम मेरा नाम राधा, फिर भी श्याम को पाना है, फिर भी श्याम को पाना है। पास हमारे कुछ भी नहीं है, केवल भाव चढ़ाना है, केवल भाव चढ़ाना है। नाम मेरा नाम राधा, नाम मेरा नाम राधा, फिर भी श्याम को पाना है, फिर भी श्याम को पाना है। पास हमारे कुछ भी नहीं है, केवल भाव चढ़ाना है, केवल भाव चढ़ाना। नीरा ना मैं राधा, ना मैं नीरा ना मैं राधा, फिर भी श्याम को पाना है, फिर भी श्याम को पाना है। दास हमारे कुछ भी नहीं है, केवल भाव चढ़ाना है, केवल भाव चढ़ाना है। हरि बोल, साधु सिया। सभी भाई, हरि बोल। और किसी से मैं क्या मांगूं, अपनी लगन को सब कुछ मांगूं। और किसी से मैं क्या मांगूं, अपनी लगन को सब कुछ मांगूं। दिल का दर्द सुनाना है, दिल का दर्द सुनाना है। ना मैं मीरा ना मैं राधा, ना मैं मीरा ना मैं राधा, फिर भी श्याम को पाना है, फिर भी श्याम को पाना है। दास हमारे कुछ भी नहीं है, केवल भाव चढ़ाना है, केवल भाव चढ़ाना है। जन्म जन्म से भटकी प्रीतम, युग युग से मैं भटकी प्रीतम। जन्म जन्म से भटकी प्रीतम, युग युग से मैं भटकी हूँ। अब नहीं तुम्हें भुलाना है, अब नहीं तुम्हें भुलाना है। ना मैं मीरा ना मैं राधा, ना मैं मीरा ना मैं राधा, फिर भी श्याम को पाना है, फिर भी श्याम को पाना है। दास हमारे कुछ भी नहीं है, केवल भाव चढ़ाना है, केवल भाव चढ़ाना है। हरि बोल, सिया रे। दास तुम्हारी शरण में आई, मिलन के दिल में समाई। दास तुम्हारी शरण में आई, लगन मिलन के दिल में समाई। ज्योति से ज्योति मिलाना है, ज्योति से ज्योति मिलाना है। ना मैं मीरा ना मैं राधा, ना मैं मीरा ना मैं राधा, फिर भी श्याम को पाना है, फिर भी श्याम को पाना है। पास हमारे कुछ भी नहीं है, केवल भाव चढ़ाना है, केवल भाव चढ़ाना। भाव चढ़ाना है, केवल भाव चढ़ाना है। केवल भाव चढ़ाना है, केवल भाव चढ़ाना है। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय, उमापति महादेव की जय, सतगुरुदेव भगवान की जय। जयकारा माँ शेरां वाली दा, बोलो सच्चे दरबार की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। लागी क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। तेरे रोम रोम में रम जाऊं, मेरे रोम रोम में रम जाऊं, घनश्याम और मैं क्या मांगूं, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। धन ना मांगूं प्रभु, मान ना मांगूं। धन ना मांगूं प्रभु, मान ना मांगूं। और झूठी जग की शान ना मांगूं, और झूठी जग की शान ना मांगूं। देना है तू दे दो प्यार, ओ देना है तो दे दो प्यार। एक जपने को हरि नाम, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। रोम रोम में रम जाऊं, मेरे रोम रोम में रम जाऊं, घनश्याम और मैं क्या मांगूं, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। हे गिरधारी, ओ हे मनमोहन, हे गिरधारी, पार करो प्रभु नैया हमारी। अब पार करो प्रभु नैया हमारी। हाँ, जहाँ विधि ना दर्शन पाऊँ, ओ जहाँ विधि ना दर्शन पाऊँ, अरे वहीं बस सुखधाम। क्या मांगूं घनश्याम और मैं क्या रामा ओ, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। हरि बोल। श्री राधे राधे। तीरथ तीरथ थक गई हारी, ओ तीरथ तीरथ थक गई हारी। अवगुण मोसे छूटत नाही, अवगुण मोसे छूटत नाही, ओ अवगुण मोसे छूटत नाही। क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। मोहे दे दो चरण की छाँव, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। श्री राम राम में रम जाऊं, श्री राम राम में रम जाऊं, घनश्याम और मैं क्या मांगूं, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय, उमापति महादेव की जय। ओ नारायण, नारायण, हरि ओम नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय योगेश्वराय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। शिव महापुराण की जय। शिव भक्तों की जय। शिव गणों की जय। हरि भक्तों की जय। हरि भगवान की जय। नंदीश्वर भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। गोपियां बोलो राधे श्यामा। गोपियां बोलो राधे श्यामा। ग्वाले भी बोलो राधे श्यामा। जमुना किनारे राधे श्यामा। रासां रचावे राधे श्यामा। बंसी बजावे राधे श्यामा। गोपियां बोलो राधे श्यामा। गोपियां बोलो राधे श्यामा। ग्वाले भी बोलो राधे श्यामा। जमुना किनारे राधे श्यामा। रासां रचावे राधे श्यामा। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 गोपियां बोलो राधे श्यामा। गोपियां बोलो राधे श्यामा। ग्वाले भी बोलो राधे श्यामा। जमुना किनारे राधे श्यामा। बंसी बजावे राधे श्यामा। रासां रचावे राधे श्यामा। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 गोपियां बोलो। राधे श्यामा। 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 ग्वाल भी बोलो। राधे श्यामा। रासा रचावे। राधे श्यामा। मुरली बजावे। राधे श्यामा। गौआं चरावे। राधे श्यामा। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। जय गोविंदा गोपाल। जय गोविंदा हरे गोपाल। जय गोविंदा हरे गोपाल। जय गोविंदा हरे गोपाल। दीनबंधु दीनानाथ। दीनबंधु दीनानाथ। गोपियां बोलो। राधे श्यामा। गोपियां बोलो। राधे श्यामा। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 आवे कान्हा। नी मैं थक गई आं सीआं पा। आवे मोहिना। नी मैं थक गई आं सीआं पा। मैनूं तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ आवे कान्हा। नी मैं थक गई आं सीआं पा। आवे मोहिना। नी मैं थक गई आं सीआं पा। सानूं तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। सानूं तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। ਓਏ ਆਵੇ ਕਾਨ੍ਹਾ। ਨੀ ਮੈਂ ਥਕ ਗਈ ਆਂ ਸੀਆਂ ਪਾ। ਆਵੇ ਮੋਹਿਨਾ। ਥਕ ਗਈ ਆਂ ਸੀਆਂ ਪਾ। सभी का हरि बोल। ਅੱਖੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਰਾਤਾਂ ਲੰਘੀਆਂ, ਹੋ ਜਾਏ ਨਿਤ ਸਵੇਰਾ। ਅੱਖੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਰਾਤਾਂ ਲੰਘੀਆਂ, ਹੋ ਜਾਏ ਨਿਤ ਸਵੇਰਾ। ਓਏ ਭੁੱਲ ਭੁਲੇਖੇ ਮੁਰਲੀ ਵਾਲੇ, ਪਾ ਕਮਲੀ ਵੱਲ ਫੇਰਾ। ਭੁੱਲ ਭੁਲੇਖੇ ਮੁਰਲੀ ਵਾਲੇ, ਪਾ ਕਮਲੀ ਵੱਲ ਫੇਰਾ। ਚਮਕ ਕਿਤੇ ਪੁੰਨਿਆਂ ਦਿਆ ਚੰਦਾ, ਕਰ ਦੇ ਦੂਰ ਹਨੇਰਾ। ਚਮਕ ਕਿਤੇ ਪੁੰਨਿਆਂ ਦਿਆ ਚੰਦਾ, ਕਰ ਦੇ ਦੂਰ ਹਨੇਰਾ। ਓਏ ਆਵੇ ਕਾਨ੍ਹਾ। ਥਕ ਗਈ ਆਂ ਸੀਆਂ ਪਾ। ਆਵੇ ਮੋਹਿਨਾ। ਥਕ ਗਈ ਆਂ ਸੀਆਂ ਪਾ। ਜੈ ਹੋ। उडीकां मुकदी जावां, आल तौले आ। बिच उडीकां मुकदी जावां, पल तौले आ। बिच उडीकां मुकदी जावां, पल तौले आ। दीवे प्यारे बुझन नूं आए, बैठी आं फेर मका। दीवे प्यारे बुझन नूं आए, बैठी हां फेर मका। ओए आवे कान्हा। जग गइयां होसियां पा। ओए आवे मोहिना। जग गइयां होसियां। तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। ओए आवे कान्हा। जग गइयां होसियां पा। आवे मोहिना। जग गइयां होसियां पा। जे पापन दे मत्थे निं लगना, सपने विच तू आ जा। पापन दे मत्थे निं लगना, सपने विच तू आ जा। जे पापन दे मत्थे निं लगना, सपने विच तू आ जा। पापन दे मत्थे निं लगना, सपने विच तू आ जा। हस्सण दा मैनू चाऽ ना कोई, रोना सिखला जा। ओए हस्सण दा मैनू चाऽ ना कोई, रोना ही सिखला जा। आवे मोहिना। जग गइयां आवे कान्हा। नारायण। आत्मा दी खुराक जेह्ड़ी ऐ, ओह् परमात्मा दा नाम। जि'यां मच्छी पानिया दे बगैर तड़फदी ऐ, इ'यां गै जिसलै साढ़ी रूह, आत्मा अपने मालक लेई, अपने परमात्मा लेई, अपने कृष्ण लेई तड़फै, फिर बंदे गी परमात्मा मिलदा। एह् जेह्ड़ा में गा दा हा, एह् इक गोपी दा भाव ऐ। वृंदावन दी गोपी सवेरे उट्ठियै जिन्ने धोड़ी कृष्ण गी दिक्खी नेईं लैंदी, गोपी दा मन नेईं लगदा कुसै बी कम्मा दे विच। इन्ना कृष्ण कन्नै प्रेम, इन्ना प्रेम साढ़ा बी होना चाहिदा, फिर गल्ल बनी। ओह्दे कनून सारें लेई बराबर न। ओह्दे घर सफारश बी हैनी चलदी। ओह्दे घर चलदा प्रेम। ओह् गरीबा कोल बी ऐ ते मीरा कोल बी ऐ प्रेम। जिन प्रेम कियो तिन प्रभ पायो। गोपी गी इन्ना ही कृष्ण कन्नै प्रेम होई गेदा हा। इन्ना नशा हा कि जब तक ओह् सवेरे उट्ठियै कृष्ण दे दर्शन नहीं करदी, गोपी कम्म करने गी दिल नहीं करदी। पैह्ले उट्ठियै दर्शन करने, शरीर च ताकत आई जानी। इ'यां गै बंधुओ, जेह्ड़े सत्संगी लोक होंदे, उ'नेंगी बी सत्संग नेईं लब्भे ते ओह् बी बमार होई जंदे। मीरा गी थोड़े दिन सत्संग नहीं लब्भा, मीरा गी बंद करी ओड़ेआ कमरे च। मीरा रोगी होई गेई, बमार होई गेई। एह् रूह ऐ ना, आत्मा, एह् परमात्मा दी अंश ऐ। जिन्ने धोड़ी इस रूह गी रब नेईं मिलग, इन्न भड़कदे रौह्ना, भड़कदे रौह्ना। एह्दी भड़कना मुक्कनी गै नेईं। बथ्हेरियें जगहें बंदा मन लांदा ऐ, पर शांति हैनी मिलदी। शांति उस दिन मिलनी ऐ जिस दिन इस रूह गी अपना मुर्शद मिले, रब मिले। भिल्लनी कन्नै सारे सोह्न करदे, आखदे हे सोह्ने आह्ली ऐ। सांसियें दी कुड़ी ही, लेकिन भाई लगन ओह्दे कन्नै होई गेदी ही, भगवान कन्नै। ते लगन आह्ले बंदे लेई सत्संग कोई दूर निं ऐ। जिसी भगवान कन्नै लगन ऐ, ओह्दे लेई सत्संग कोई दूर निं। जेह्ड़े हरामी नकम्मे लोक न, उं'दे लेई सत्संग दूर होंदा। भगवान आखदे, मेरा इक्को रिश्ता ऐ जीव कन्नै। ओह् केह् ऐ? सिर्फ भक्ति दा। में ना कुसा दी माया दिखदा, ना कुसा दा सलापा दिखदा, ना कुसा दी टौर दिखदा, ना कुसा दे में मैह्ल दिखदा। मेरा रिश्ता ऐ जीव कन्नै भक्ति दा। जिसलै अस घरा चली पौने आं ना सत्संगा च, तुसेंगी सेही होंदा होना कि ओह् रब्ब तुसेंगी घरा ठुआलियै लेआ दा होंदा, थुआड़े कन्नै कन्नै आवा दा। सच में आखां, जे रब्ब तुसेंगी नेईं लेआंदा ते तुस औंदे कि'यां? नेईं आई सकदे। भगवान आखदे, मेरा रिश्ता केह् ऐ बंदे कन्नै? भक्ति दा। रामायण च आखे दा, "कहै रघुपति सुनि बाबनि बाता, मान्यो एक भगति कर नाता।" श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। शिव जी आखदे, पार्वती, जिसले कोई इक बारी राम आखदा ना, ते मैं उसी तिन्न बारी प्रणाम करना, जेह्ड़ा राम आखदा। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। भिल्लनी गी लोक सोने आह्ली आखदे। एह् सोने आह्ली जनानी ऐ। तां गै बचैरी लोकें कोलू चोरी-चोरी रस्ते सोती ओड़दी कि मी सोने आह्ली। जेह्ड़ा भगत होंदा ना, ओह् कुसै दा दिल दुखांदा निं। ओह्दा उ'आं सारे दुखांदे, पर भगत कदें बी कुसै दे दिला गी ठेस निं पजांदा। जिस दिन थुआड़े बोलने कन्नै कुसै दे मना गी ठेस पुज्जी गेई, थुआड़े कोल पाप होई गेआ। ऐसा नहीं बोलना कि कुसै दा मन दुखी होए। ऐसा बोलना अपने आपा गी मजा आवे, अगले गी भी मजा आवे। पर कलयुग च ऐसे लोक नहीं लब्भने। कलयुग च ओह् लोक लब्भने जेह्ड़े गल्ला कन्नै ढिड्ड फूकी ओड़ने, सड़े फकोए दे लोक, अंदरा बी सड़े दे, बाह्रा बी सड़े दे, सड़ी सड़ी काले स्याह होए। सड़ने आह्ला बंदा कदें सोह्ना निं होंदा, पक्की गल्ल। दोखी बंदा, दोखी बंदे दा चेहरा कदें चमकदा नेईं। चेहरे कोह्दे चमकदे? जेह्ड़े कुसै दा धोखा निं करदे। थुआड़े चेहरे दिक्खो कि'यां चमका दे न। कैह्ली कि तुस कुसै दा धोखा निं करदे, तां भगवान ने तुसें अपनी गोदी च बठाए दा। एह् जेह्ड़ा सत्संग होंदा ऐ, भगवान दी गोद होंदी। जिन्ना चिर अस सत्संग च बैठे दे होन्ने आं, रब्ब दी गोदी च बैठे दे होन्ने आं। सत्संग कोलों दूर होन दे ते स्यापे त्यार होई जंदे, चिंता, परेशानी। शिव पुराण दे विच लिखे दा, शिव पुराण च, इक ओह् लोक होंदे जेह्ड़े पाप करियै ते मरदे ते नरक आई जंदे। पापी बंदा नरका च जंदा। फिर अपने पापें दी सजा भोगदा नरकें दे विच। जिसलै ओह्दे पाप मुक्की जंदे, सजा भोगियै, ते फिर ओह् मुड़ियै जन्म लैंदा। शिव पुराण च दस्से दा, जेह्ड़े नरका विचों लोक आए दे होंदे, उंदी केह् पहचान होंदी? सुनाओ ध्रोइयै भाई, सुना दे ओ जां नींदर आवा दी? गर्मी च नींदर बी औंदी। सेई ते निं गेदे? थुआड़े कोलू पैह्ले मिगी आवा दी। स्हेई में आखेआ। पर हून मेरी उड्डी गेई ते थुआड़े आह्ले पासै चली गेई। सोयो निं, जेह्ड़ा सोया ओह् मोया। सुनी? पंजाब दे विच मैं सतवाह् करा दा हा हून। सुनो, इक बुड्ढी आखा दी, "शास्त्री, बड़ा मजा औंदा तेरी कथा च।" मैं आखेआ, "माई, कथा दा?" आखन लगी, "कथा ते मैं सुनदी गै नहीं।" ते मैं आखेआ, "फिर मजा कैह्दा औंदा भजनें दा?" आखन लगी, "ओह् बी, ओह् जेह्ड़े तुगी औंदे, ओह् मिगी बी I जंदे।" फिर मैं आखेआ, "मजा कैह्दा औंदा?" आखन लगी, "जिन्ना चिर तू कथा करना, मैं सेई लैनी, खूब नींदर औंदी मिगी। घर असें अत्तरें दी टिक्की खाइयै नींदर निं औंदी, पर तेरे सत्संग च बौंह्दे मी उल्ले उट्ठनी ऐ जिसलै तू आरती करना ऐ।" स्हाब लाई लैओ, 2 घैंटे सुत्ती दी रौंह्दी। तां बी तुसेंगी जगा दा, जागो। जे जागगे नेईं ना, ते जन्म बर्बाद होई जाग। जागो। जेह्ड़े महापुरुष लोक होंदे, ओह् जगान आए दे। बाकी जोनियें च तुस सुत्ते दे आए ओ। जे एह्कड़ी जोनी च बी सुत्ते दे रेह्, ते फिर बड़ा घाटा होना। जागेओ। शिव पुराण च दस्से दा कि पाप करियै बंदा नरका दे विच जंदा, ते ते जिसलै नरक भोगदा, पाप मुक्की जंदे ते फिर ओह् इस धरती पर जन्म लैंदा। जेह्ड़ा नरक बिच्चों बंदा इत्थै आए दा होवे, उसी कि'यां पहचानना? शिव पुराण च दस्से दा, उसी कि'यां पहचानगे तुस कि एह् बंदा नरका चों आए दा? शिव पुराण च दस्से दा कि जेह्ड़ा नरक चों बंदा आए दा होवे, ओह् दोखी बड़ा होग, बड़ा दोखी। जे तुस बी दोखी ओ ते पैह्ले तुस नरका च। हून चैक करो अपने आपा गी, तुस ते नहीं दुख करदे, करना बी नहीं। जे म्हल्ले कुसा दा बच्चा शैल नंबर लेइयै पास होई जाए, घरा बर्फी दा डब्बा लैना ते बंडी ओड़ना सारे म्हल्ले। उसी रब बड़ा दिंदा। ते जे म्हल्ले कुसा दा बच्चा शैल नंबर लेइयै पास होई गेआ ते तुस बमार होई, सड़ी, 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 सड़ी कोला होई, समझ लैओ तुस नरका चों आए दे। जे म्हल्ले कुसा दा बच्चे दी नौकरी लग्गी ऐ ते खुश हो, लड्डू लाओ ते बंडी ओड़ो, शुक्र ऐ साढ़े म्हल्ले कोई बच्चा नौकर होया। एह् निं कि म्हल्ले बच्चा नौकर होया, तुस बमार होई जाओ, तुस बख्शी नगर पुज्जी जाओ। दिक्खो, नहीं, मैं स्हेई आखा ना? एह् बी लोक हैन अजकल। जे म्हल्ले बच्चा नौकर होंदा, इं'दे बीपी चढ़ी जंदी। अड़ेआ, खुश होना ऐ, शुक्र ऐ साढ़े म्हल्ले कोई बच्चा नौकर होई। जे म्हल्ले कुसा ने शैल मकान पाया ते खुश होवो, शुक्र ऐ साढ़े म्हल्ले कुसा ने सोह्नी कोठी पाई, साढ़े म्हल्ले दी टौर बनी। पर ना, जि'यां जि'यां म्हल्ले कोठी कुसा दी शैल बनदी, म्हल्ले आह्ले सारें दे सुग्गर होई जंदे। सोची सोची, महाराज जी, एह् कारण ऐ अज्ज सुग्गर दा। तुस निं सोचा करो। बंदा इक सना दा हा मिगी, आखा, "महाराज, जदुआं दी मेरी कुड़ी दी नौकरी लग्गी दी, सारा म्हल्ला मेरे कन्नै बोलना बंद करी बैठा।" दिक्खो, दस्सो, कुड़ी दी नौकरी लग्गी, म्हल्ले आह्ले बोलना बंद करी गे। कि'यै लेह् कलेजे ने साढ़े, किन्ने सड़े फकोए दे आं अस, केह् अस रेही गेदे? जेह्ड़ा नरक बिच्चों बंदा आए दा होंदा, शिव पुराण च दस्से दा कि ओह् सड़दा रौंह्दा, भुजदा रौंह्दा, दुख करदा रौंह्दा। जेह्ड़ा दोखी बंदा होंदा, ओह् नरक चों आए दा होंदा। सुना दे ओ? तुस निं करेओ, तो खुश होआ करो। मैं ते खुश होना भाई। मी कोई सनेहा दिंदा भाई साढ़ा मुड़ा नौकर होई गेआ, मी आखना, "वाह, मजा बज्झी गेआ।" यार, ओह् नौकर होग ते कोई 10 रपेऽ साढ़े अग्गें चाढ़ग, ते जे सारे गै भुक्खड़ होग ना, ते गुरु कुद्धरै ही जाग? गुरु बी भुक्खा मरग। मी ते चाह्न्ना थुआढ़े पर्स भरोचे दे रौह्न। थुआढ़ा भरोए दा होग ते मेरा बी भरोग। जेह्ड़े नरक च लोक आए दे होंदे, ओह् गंदे बड़े होंदे, क्योंकि गंदी जगह दा आए दे होंदे न। एह् शिव पुराण च दस्सेआ, सुनो शिव पुराण। केईं सोचा दे ने कोलूं गल्लां सना दा, ना, मैं तुसें गल्लां लान निं आए दा। शिव पुराण पढ़ी सकदे ओ तुस। जेह्ड़े नरक च लोक आए दे होंदे, ओह् गंदे रौंह्दे, गंदे, कपड़ें च मुश्क, घरा च मुश्क, शरीर च मुश्क। कोई बुरश निं करना, कोई न्हौना निं, दलिद्दर पेदे रौह्ना, घरें च बी, कपड़ें च बी, एह् बंदा समझ लैना नरक चों आए दा। शिव पुराण च दस्सेआ। जे थुआड़े कन्नै बी ऐसा, ते तुस बी पैह्ले नरका च। जेह्ड़ा नरक चों आए दा, ओह्दी नशानियां न। घर च दलिद्दर पेदा ऐ, चार-चार दिन जूठे भांडे पेदे न बैड्डा दे ख'ल्ल। साढ़े शास्त्र आखदे, जित्थै राती जूठा भांडा इक बी रेही जा, उत्थूं लक्ष्मी उस घरा गी छोड़ी चली जंदी, उत्थै गरीबी औन लगी पौंदी। जूठा भांडा निं छोड़ा करो। सुना दे? जिनें घरें च जूठे भांडे पेदे होंदे, ओह् लोक नरक चों आए दे होंदे। रसोई बी गंद, घरें बी गंद, बिस्तरें च बी गंद, कपड़ें च बी गंद, क्योंकि गंदी जगह दा आए दे ना, उ'नें गंदगी पसंद ऐ। दिक्खो किन्नी सैल गल्लां न शिव पुराण दी, पर तुस निं सोचेओ कि सानूं गल्लां लग्गा दियां न। बाह्रा बड़ी टीप टाप ते अंदर कक्ख निं। कलयुगी लोक बाह्रा बड़ी टीप टाप, अंदर कुछ निं। केइयें दे घरें जिसलै मी चरण पान जन्ना, लोक इन्ने चलाक न, हेठ खिंदां परानियां, मुश्क गोडे गोडे, उप्पर नमीं चादर सुट्टी ओड़दी। ओह् नमीं चादर पागे, पर मुश्क हेठा कि'यां जाग? ओह् स्हाब ऐ, उप्पर चादर नमीं, हेठ जेह्ड़ी उ'ऐ दलिद्दर। ते मिगी बी आदत ऐ चादर चुक्कियै हेठ दिक्खने दी, कि जेह्दे उप्पर मिगी बठा देना हेठ केह् चीज। पैह्लें में चादर गै चुक्कना होन्ना। तुस बी करदे होगे एह्कड़ी हेरा फेरी। में सना दा हा, जिनें घरें च दलिद्दर पेदा होवे, समझ लैना ओह् बंदा नरक च हा पैह्ले। जेह्ड़ा दुख करने आह्ला बंदा होवे, समझ लैना नरक च हा पैह्ले। नरका च जेह्ड़ा बंदा आए दा होंदा, ओह् दुखी बड़ा ज्यादा होंदा, जने खने दा दुख करदा रौंह्दा। जूठे भांडे पेदे रौह्ग। फिर जेह्ड़ा नरक चू आए दा होग, ओह्दी इक नशानी पक्की होग, ओह् दान निं करदा, दान निं करग, जेह्ड़ा करा दा उसी मना करग। एह् बी नरक च औने आह्ले बंदे दी नशानी। आपूं दान निं करना, जेह्ड़े करा दे उ'नेंगी मना करना, समझ लैना एह् बंदा नरक च। शास्त्र आखदे जेह्ड़ा दान निं करदा ओह् गरीब होई जंदा। गरीब होइयै ते फिर पाप करग। जेह्ड़े नरका च लोक आए दे होन, उ'नें सत्संगा निं जाना। जेह्ड़े जा दे, उं'दी निंदेआ करदे। एह् बी बंदा समझ लैना नरक च आए दा। सुनी लैओ नशानियां। आपूं सत्संग निं जाना, जेह्ड़ा जा दा उं'दी गली च बेहियै निंदेआ करे, समझ लैना बंदा नरक च। जने खने दा दुख करना, एह् नरका च। गंदा मुंदा बनी रौह्ना, एह् नरक च। घरें दलिद्दर, अपने दलिद्दर, एह् नरकी बंदा होंदा। एह् नरक चू आए दा होंदा, गंदी जगह चू आए दा होंदा। इत्थै बी गंदगी च रौह्ने दी उसी आदत होंदी। ते जेह्ड़े स्वर्ग चू आए दे होंदे, उं'दी केह् नशानी दस्सी? पुन्न करियै बंदा स्वर्ग आई जंदा। जिसलै पुन्न मुक्की जंदे ते ओह् फिर स्वर्ग चू इस धरती पर आंदा। पर जेह्ड़ा रब रब करदा, ओह् वापस निं आंदा, ओह् रब दे घर टुरी जंदा। तुसें रब रब करना, मंगना कक्ख निं। उसी पता मी केह् देना ऐ इसी। जेह्ड़े स्वर्ग च लोक आए दे न इस धरती पर, उं'दी केह् नशानी ऐ? शिव पुराण च दसदा कि साफ सुथरे रहो, उ'नेंगी गंदगी कन्नै नफरत होंदी, न्हाते बगैर ओह् कक्ख निं खाङन। रोज कपड़े धोते दे लाङन, क्योंकि साफ जगह दा आए दे न, उ'नेंगी गंद कन्नै बड़ी नफरत। घर अपना साफ सुथरा रखदे ओ, घरा च रोज झाड़ू, रोज पोचा, उं'दा गंदगी दे बिच उ'नेंगी मन काला पौंदा। समझी लैना, एह् बंदा सुर्गा चों आए, जिसी गंदगी च घबराहट आवा दी। दान बड़ा करदा ओह्, जेह्ड़ा स्वर्ग चों आए दा ओह्। सत्संग जंदा, तीरथ करदा, कादसी मोखदा, पुन्नेआ मोखदा, अच्छे अच्छे कम्म करदा, मंदर बनांदा, इ'यै लेह् कम्म ओह् करदा जेह्ड़ा स्वर्ग चों बंदा आए दा। दान बड़ा करदा। क्योंकि ओह्दी आदत बनी दी होंदी, ओह्दा सुभाऽ होंदा इ'यै नेहा। उन्न कुसै दा दुख निं करना, ओह्दे कोल दुख करने दा टैम गै निं होंदा। ओह् सत्संगें च जाग, भगवान दा नाम लैग, अच्छे कर्म करग, ओह्दे कोल गंदे विचार सोचने दा बी टैम निं। तां मी सना दा, पिल्लनी कन्नै सारे सोहन करदे। एह् सोहने आह्ली, सोहने आह्ली रब्ब पाई। जेह्ड़े सोहन करदे हो रेही। कैली? भिल्लनी दी सेवा दिक्खो, सेवा करने कन्नै मन पवित्र होंदा। पर चलाक बंदा सेवा करी गै निं सकदा। सेवा ओह् करदा जेह्दे अंदर लोऽ, जेह्दे अंदर न्हेरा, ओह्दे कोलू सेवा होंदी गै निं। ओह् सेवा बी करग ते उत्थै बी बेईमानी करग। पर जेह्ड़े अंदर लोऽ होग, ओह्दी सेवा दे बिच्चू खुशबू आओ। ओह्दी सेवा दुनिया लेई इक प्रेरणा बनी जा, क्योंकि ओह्दे अंदर ज्ञान ऐ। भिल्लनी गी ज्ञान ऐ। जिसलै दुनिया सुत्ती दी होंदी ही ते ओह् रस्ते सोती ओड़दी ही। कोई मेरी सेवा गी दिक्खी निं लै, कोई मेरी सेवा गी दिक्खी निं लै। जिसलै दुनिया सुत्ती दी होंदी ही ते भिल्लनी रस्ते सोती ओड़दी। कैली? इद्धरें लोकें लंघना ऐ, साधु संतें लंघना ऐ, कुसा दे पैरा गी कंडा निं चुभे, कुसा दे पैरा गी गीटा निं लग्गे। किन्नी उच्ची सोच ऐ महाराज जी, किन्नी उच्ची सोच। सोच गी बधिया बनाओ, बधिया सोच, बधिया सोच दे विच भगवान रौंह्दा। महाराज जी, उस आश्रम दे जेह्ड़े ऋषि ही ना, जेह्दा नाम मतंग ऋषि, ओह् सारे साधुएं दा गुरु। ओम। बोलो शंकर भगवान की जय। इक दिन गुरु महाराज ने आखेआ, "यार, अस सारी दिन भजन करने आं, एह् कौन बंदा जेह्ड़ा साढ़े भजन दी चोरी करा दा? साढ़ा सारा भजन कीते दा लेई जा दा ऐ।" एह् कौन बंदा ऐ जेह्ड़ा साढ़े नाम दी चोरी करा दा? रस्ते सोती ओड़दा, रस्ते च अग्ग बाली ओड़दा कि कुसै साधु गी ठंड निं लग्गे। अज्ज तुसें सौना निं, अज्ज चैक करना। महाराज जी, सारे साधु सुत्ते निं, दिखदे रेह् कौन ऐ। ओह् भोली भाली भिल्लनी, जे 12 बजे जाग आई ते 12 बजे ब्हारी फड़ लैनी, जे 2 बजे जाग आई ते 2 बजे ब्हारी फड़ लैनी। छड़ी ब्हारी निं ही मारदी, जिस रस्ते साधु लंघदे हे, उस रस्ते गी फुल्लें कन्नै सजाई ओड़दी, पूरे रस्तें च फुल्ल बसाई ओड़दी। एह् स्वाद ऐ महाराज जी, सेवा इक स्वाद ऐ, पूजा इक स्वाद ऐ। असें लोकें दा ना मन पूजा च लगदा ते ना मन लगदा सेवा बिच। साढ़ी सेवा लोक दिखावे दी, जेह्ड़ी लोक दिखावे दी सेवा, ओह् लोकें बिच रौह्नी, ओह् भगवान गी धोड़ी हैनी पुज्जनी। जेह्ड़े भगत होंदे, उंदी सेवा निष्काम होंदी, उंदी सेवा गुलाब दे फुल्लां आंह्गर लेखा सुगंध दिंदी, खुशबू दिंदी। सेवा दे विच कोई चाहना नहीं होनी चाहिदी, कोई कामना नहीं होनी चाहिदी। इस सत्संग दा स्वाद कुसी औना ऐ? जेह्ड़ा सत्संग सुनन आए दा हो, उसी स्वाद औना। ते जेह्ड़ा एह् समझी आए दा, चलो घर गर्मी ऐ, उत्थै बौह्ने जाइयै, कन्नै लोकें दे मूंह दिक्खने आं, उसी कक्ख नहीं मिलना। हां, मन्नी लैना, ओह् लोकें दे सूट दिक्खियै चली जाग, भी केह्ड़ा सूट कु'न मैंह्गा पाए दा। लब्भना कक्ख नहीं। मड़ा कुछ कमाई लैओ, अपने समें गी बर्बाद नेईं करो। जिस संसार दे वैह्में च, जिस दुनिया दे बिच पेदे तुस रब गी छोड़ा दे ओ, एह् दुनिया थुआड़ी नेईं बननी, नेईं बननी। अज्ज धोड़ी कुसा दी नहीं बनी। कल्ला तू आए दा ई ते कल्ले तू दुनिया चों जाना ई, तेरा कोई नहीं इत्थे। अज्ज भी तेरा राम ई ते जिल्लै तू दुनिया च जाना, अग्गे भी राम गै होना ई। राम कन्नै अपना रिश्ता बनाई लै। छोड़ झूठे। इक दिन तेरे मना कन्नै धोखा होई जाना। भिल्लनी ही ते भिल्लनी रानी ही, रानी। ते भगवान कोलू मंगेआ, "भगवान, केह् करना मी रानी बनियै, जे मिगी सत्संग जाने दी फुर्सत नहीं है?" जिस बंदे दे जीवन विच सत्संग नहीं, ओह् बंदा ते मोए दा ऐ। उस बंदे दी दुआनी वैल्यू नहीं। गांदे ना, बड़े घर की राजकुमारी सत्संग में ना आवे। इसी पाप से बनी है कुतिया, दर दर टुकड़े खावे। भज मन नारायण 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 नारायण। केह् गाया मी भला? सुनेआ जां इ'यां गै छड़ा रौला पाई ओड़ेआ? बड़े घर की राजकुमारी सत्संग में ना, इसी पाप से बनी है कुतिया, दर दर टुकड़े खावे। भज मन नारायण नारायण नारायण। भिल्लनी ने आखेआ, "मी रानी बनियै केह् लैना जे सत्संग निं मी सुनी सकदी? परमात्मा, अगला जन्म मिगी नीच कार दे, जित्थै मिगी सत्संग जाने कोलू कोई निं रोके, कोई निं टोके, मिगी संतें दी सेवा कोलू कोई निं रोके।" आपूं मंगेआ ते रब ने उसी दूआ जन्म सांसी दे घर दित्ता। निक्की हारी गी लगन, निक्की हारी ही ते लगन होई। सारी दिन शिव जी गी नवालदी रौंह्दी। साधुएं संतें कोल बेही रौंह्दी। उसी सत्संग दियां गल्लां बड़ियां शैल लगदियां। जिस मनुक्ख गी सत्संग दियां गल्लां शैल लग्गन, समझ लैना भगवान दी कृपा ऐ। जिसी सत्संग दियां गल्लां शैल लग्गन। 13 सालें दी होई। मां प्यो ने सोचेआ, सारी दिन शिव जी दे दुआले रौंह्दी बैठी दी, सोह्ने सोह्ने फुल्ल परोई परोइयै शिव जी गी पांदी रौंह्दी, सारी दिन सत्संगें च रौंह्दी, एह् सदैन होई गेई लगदी, पागल होई गेई। मां प्यो ने सोचेआ, चलो ब्याही ओड़ने आं, माते दा मन दुनिया च लग्गी जाग। 13 साल दी ही ते कड़माई होई। जिसले भिल्लनी दी बरात औनी ही ते सत्संग सुनियै आई। शौक गै नेईं दुनियादारी दा। सत्संग सुनी आई ते अग्गें दिक्खेआ ते धुप्पा बेह्ड़े 200 बक्करा बन्ने दा प्यो ने। ओह् मैं मैं करा दा, ना उ'नेंगी पानी ते ना उ'नेंगी कोई घाऽ पट्ठा। हून साधु होना, साधु कुसै कपड़े दा नांऽ निं, साधु सुभाऽ होंदा बंदे दा। हिरदा साधु, दया होंदी। जेह्ड़ा साधु हिरदा होवे ना, ओह्दे अंदर दया बड़ी होंदी। आखदे ना, "संत हिरदे नवनीत समाना।" संतें दा हिरदा मक्खना कोलू बी मलैम होंदा। मक्खन ते अग्गी दे सेक कन्नै पिघलदा, पर साधु दा हिरदा दूए दा दुख दिक्खियै पिघली जंदा। जिल्ले दिक्खे बक्करे, जानवर प्यासे धुप्पा बज्झे दे, भिल्लनी गी उं'दे बिच राम लब्भन लगी पे। आई अपने माता पिता गी पुछदी, "पिता जी," 13 साल दी बच्ची ही, "पिता जी, एह् जेह्ड़े जीव जंतु धुप्पा बज्झे दे, कैह्दे लेई बन्ने दे?" मैं मैं करा दे। प्यो आखन लगा, "बच्चू, कल तेरी बरात औनी ऐ, एह् 200 बक्करा बड्ढियै ते बराती खलाई ओड़नी। कल तेरी बरात औनी ऐ, एह् 200 बक्करा बड्ढियै बराती खलाना।" जिल्ले भिल्लनी ने सुनेआ कि मेरे ब्याह पर इन्ना पाप, लहुआ दियां नदियां बगनियां। एह् सारा पाप मेरे कन्नै दाजा च चली जाना। हां, कोई कुड़ियें मुड़ें दे ब्याह् न ते दान करा करो, भंडारे जग करा करो। पाप निं करना, ओह् पाप ओह्दे कन्नै ब्होई जंदा। उस बच्चे कन्नै पाप ब्याह् करी लैंदा, फिर ओह्दा जीवन दुखी होंदा बच्चे दा। जेह्ड़े लोक बच्चें दे ब्याहें उप्पर पाप करदे, ओह् पाप उ'नें बच्चें कन्नै ब्होई जंदे, फिर उ'नें बच्चें दे जीवन बड़े दुखी होंदे, तलाक होई जंदे, लड़ाइयां पेदियां रौंह्दियां। तेरे ब्याह् पर बच्चूए बक्करे बड्ढने न। भिल्लनी ने सोचेआ, एड्डा पाप मेरे ब्याह् पर, मैं ब्याह् निं करना। जिसलै रातीं 12 बजे सारे सेई गे, भिल्लनी ने 200 बक्करें दे रस्से बड्ढी ओड़े ते जंगला च खिद्दी ओड़े। रस्से बड्ढियै उ'नेंगी मुक्त करियै जंगलें च खिद्दी ओड़ेआ। जिसलै 200 जीव मुक्त कीता भिल्लनी ने, जि'नेंगी सवेरे मारना हा, आकाशवाणी होई। परमात्मा बोलेआ, "जा बेटी, तू इ'नें जीवें गी मुक्त कीता ऐ, तुगी मुक्त करने लेई मैं राम बनियै धरती पर अवतार।" तू इं'दे पर दया कीती ऐ, मैं तेरे पर दया करां। तुस बी कुसा पर दया करो, थुआड़े पर ओह् दया करो। सच्च में आखेआ, एह् रब्ब दा नांऽ ऐ। रब्ब दा नांऽ एह् निं कि तुस धूफ गै सारा किलो मकाई ओड़ो ते केइयें दे ढिड्ड फूकी ओड़ो। उस धूफा दा केह् फायदा? रब्ब दा नांऽ एह् निं कि तुस अद्धा किलो तेला दी जोत रोज बालो ते पूरे म्हल्ले गी धूं देई ओड़ो। ओह् रब्ब दा नांऽ। बच्चू, तू इ'नेंगी मुक्त कीता, मैं तुगी मुक्त करना। बस, भिल्लनी घर छोड़ी बैठी। 13 साल दी बच्ची ऐ। 13 साल केह् होंदे? 13 साल दी बच्ची घर छोड़ियै नट्ठी गेई। आखा दी, "उत्थै चली जाना जित्थै संत रौंह्दे न।" बस, जिदी संतें कन्नै दोस्ती पेई, ओह्दी परमात्मा कन्नै पेई। प्रथम भक्ति संतन कर संगा। रमायण च आखेआ, जिदी संतें कन्नै दोस्ती पेई गेई, ओह्दी रब्ब कन्नै दोस्ती पेई गेई। जो संत स्नेही वो राम स्नेही। जिदी संतें कन्नै दोस्ती है नी, ओह्दी रब्ब कन्नै कदें भी नहीं होई सकदी। हे परमात्मा, मेरे जीवन च मिगी अच्छे अच्छे संत मला। एह् आखा करो, भगवान, मिगी अच्छे अच्छे संतें कन्नै मला, अच्छे अच्छे महापुरुषें कन्नै मला। मेरा जीवन जेह्ड़ा मुरझाए दा ऐ, ओह् गुलाब दे फुल्लां आंगर लेखा खिली जाए। संतें कन्नै रेहियै बंदा दिनों दिन खिलदा ऐ, महाराज। नेईं ते एह् संसार ते मिंट च मुरझाई जंदा। मैं गाना निं। मीरा मैह्लें दी रानी ही, मैह्लें दी रानी। चांदी ते सुन्ने दियां पालकियां झूटी सकदी, चांदी ते सुन्ने दे कपड़े पाई सकदी ही, पर मीरा रविदास दे डेरे जाइयै, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। ओए मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। संतां दे जूठे भांडे मांजदी। मांजे ते नाले हरि गुण गावदी। थक गईयां। तेरा नाम बोली मालाएं वैसे थक गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। अपने गुरां दे रंग विच रंग गईयां। अपने गुरां दे रंग विच रंग गईयां। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांदी। मैं सना दा हा, एह् बी इक स्वाद ऐ। अच्छा सतगुरु मिलना, एह् राम दी कृपा होंदी। मीरा गी रविदास जैसा गुरु मिलेआ। आहा, रविदास ओह् संत, ओह् संत लोकें दी नजरें च नुक्कें गी त्रोपे ला दा। ते गंगा मां ने ओह्दा रपेआ हत्था च लेआ कलयुग दे विच। अज्ज धोड़ी कुसा दा नहीं लेआ। दस्सो जे कुसा दा लेआ होवे। बड़े सुट्टा दे आं अस, हत्था च लेआ। रविदास ओह् संत हे जिदा ठाकर गंगा दे पारा चलिए ते रविदास दी गोदी च आया। क्या भक्ति है महाराज। तुस नहीं सोचा करो कि खरे अस रब नहीं पाई सकदे। थोड़ा जेहा ढिड्ड परिवर्तन करो, हिरदे गी बदलो थोड़ा जेहा। ओह् गुरु मीरा गी मिलेआ। डुप्लीकेट बंदे गी गुरु भी डुप्लीकेट मिलदा है। और सच्चे बंदे गी गुरु भी सच्चा मिलदा है। पैह्ले दिक्खो कि अस डुप्लीकेट ते नहीं। लक्खां गुरु कांशी दे विच, पर मीरा कोई सदैन थोड़े ही, जेह्ड़ी नुक्कां कड्ढने आह्ले कोल चली जा। मीरा गी पता हा, एह् जन्म बार-बार नहीं मिलना। जे मी अज्ज खुंझी गेई ते अग्गूं पता नहीं कदूं नंबर आना। जे तुस भी खुंझी गे ना ते अग्गूं पता नहीं कदूं नंबर आना थुआढ़ा। खुंझेओ नहीं तुस। तां करियै मीरा ने अपना सिर रविदास अग्गे झुकाया। ते रविदास केह् आखा दा? आखा दा, "तू नुक्कां गंढने आह्ले कोल कुत्थै आई ऐ? मी ते सोहने आह्ला।" बड़े-बड़े गुरु ने इत्थै, उं'दे कोल जा, मेरे कोल औगी ते लोकें तुगी गल्लां लानियां। मीरा आखा दी, "दुनिया जो मर्जी आखे, परवाह नहीं।" मिगी शिवजी ने भेजेआ। मीरा आखा दी, "मिगी शिवजी ने भेजेआ।" जिसलै मैं शिवजी दे मत्था टेकेआ, काशी विश्वनाथ दे, मैं आखेआ, "हे भोले बाबा, इस दुनिया च लक्खां गुरु न, पर मिगी नहीं पता कि केह्ड़ा गुरु ऐ जेह्ड़ा मेरी बेड़ी गी पार ला। ओह् तुगी पता, मला।" ते मंदर च आकाशवाणी होई। मंदर च आकाशवाणी होई, "मीरा, रविदास दे डेरे चली जा, तेरा बेड़ा बन्ने लग्गी जा। जा। तां आखदी, लक्खां गुरु होन पर मेरा गुरु तूं है। ते लोकें दी नजरें च त्रोपे लांदा। कि'यां पहचानना भाई? लोकें दी नजरें च नुक्कां गंढा दा, कि'यां पहचानना कि गुरु ऐ? बड़ा न्हेरा ऐ। रब जेह्दे सिरा पर हत्थ रक्खे, जिसी रब मलाए, उ'ऐ मिली सकदा, नेईं ते नेईं मिली सकदा। मैं तुसेंगी सना दा, रविदास दा रपेआ गंगा मां ने कलयुग च लेआ। कि'यां लेआ? कोई मेरे जेहा महात्मा हा ते रविदास दी कुल्ली कोलू लंघदा ते रविदास राम राम जप्पा दा होंदा हा ते त्रोपे ला दा होंदा। मेरे जे महात्मा ने रोज गल्ल लानी, "ओ मड़ा, तूं बी कुतै गंगा न्हाई लै कर, तुगी कदें गंगा न्हौंदे निं दिक्खेआ। मी त्रै टैम रोज न्हौना ही ऐ।" ते रविदास बेचारा आखन लगा, "जे मी गंगा न्हौंदा रेहा ते बजाई रुट्टी कुत्थूं खां, गरीब बंदा।" रोज गल्ल लानी, रोज गल्ल लानी। केइयें गी गल्लां लाने दी आदत होंदी, चुब्भां करानियां। इक दिन रविदास आखन लगा, "महात्मा, जे तू गंगा जा दा, मेरे कोल ते टैम हैनी, पर एह् लै 1 रपेआ लेई जा, एह् नुक्कां गंढियै में कमाए दा ऐ। एह् 1 रपेआ लेई जा ते गंगा मां गी हत्था दे बिच देआं, जे ते लेई लैग ते खरा, ते नेईं ते बापस लेई जन्ने।" आखला, "जा ओ बड्डेआ भगता, मिगी 12 साल होई गेआ गंगा न्हौंदे, अजे धोड़ी गंगा मिगी निं मिली ते तेरा रपेआ कुत्थूं लैन लगी?" उन्न आखेआ, "जे लैग ते देआं, नेईं ते बापस लेई जन्ने।" में पैह्ले तुसेंगी रोज सना दा कि भक्ति चोरी कीती जंदी ऐ। रविदास न्हौंदा हा, लोकें कोलू चोरी न्हौंदा हा। भगत लोकें सामने रब दा नांऽ निं लैंदे ऐ। भगत उसलै रब दा नांऽ लैंदे जिसलै लोक नेईं दिक्खा दे होन। ते जेह्ड़े ड्रामे आह्ले लोक न, उ'नें 9 बज्जने ते फिर गड़बा लैना, बिच पाना थोह्ड़ा जेहा दुद्ध, ते पूरे बाजार चों लंघी औना, भी लोक दिक्खन चली पेई हून शिव जी दे मंदर। रविदास ने आखेआ, "रपेआ गंगा मां गी हत्था च देआं, जे लैग ते देआं, नेईं ते लेई जन्ने।" दिक्खो भक्ति महाराज, भक्ति एह् होंदी। संतें गी देवी देवता बी तुपदे न महाराज। मेरे जेहा महात्मा गेआ, जेह्ड़ा 12 साल त्रै टैम न्हौंदा। गंगा मां गी आखन लगा, "गंगा मां, एह् रपेआ ओह् रविदास निं ऐ जेह्ड़ा नुक्कां गंढदा, एह् तेरे वास्ते उन्न भेजेआ।" जिसलै रविदास दा नांऽ लेआ ते गंगा मां प्रगट होई। बोलो गंगा मैया की जय। कलयुग दी गल्ल ऐ, कोई मते चिरा दी गल्ल ऐ। गंगा कोई नदी निं ऐ, मत उसी नदी समझो। नदी दे रूप विच कृष्ण। जे नदी होंदी ते राजे सगर दा 60,000 पितर कि'यां तरदा? कृष्ण गै गंगा बनी दी असें पापियें दे पाप धोने लेई। गंगा मां प्रगट होई गेई, आखन लगी, "दे मेरे भगत रविदास दा रपेआ।" महाराज, ओह् हैरान होई गेआ, "ते रविदास गी कदें न्हौंदे निं दिक्खेआ, रविदास गी कदें पूजा करदे निं दिक्खेआ, रविदास गी कदें," जेह्ड़ी भगतें दी पूजा होंदी ना, ओह् लोकें आह्ली निं होंदी। भगतें दी पूजा होंदी, लोक सेवा, लोक सेवा, दीन दुखियें दी सेवा। पर रविदास लेई गंगा मां प्रगट होई। आखन लगा, रविदास पुच्छग मेरा रपेआ लेआ ते मी केह् जवाब देंग? कोई सबूत? गंगा मां ने इ'यां बाह्मां दा कड़ा खोह्लेआ, सुन्ने दा कड़ा, एड्डा मुट्टा, उप्पर राम राम लखोए दा। गंगा मां ने बाह्मां दा सुन्ने दा कड़ा खोह्लेआ ते जेह्ड़ा मेरे जेहा महात्मा हा उसी दित्ता कि जा मेरे भगत रविदास गी देई ओड़े, मेरी तरफा गिफ्ट। उसी सनाया गंगा मां ने दित्ती। नारायण। हुन अज्जा कल्ला आंह्गर लेखा भीड़ ते गंगा दी होंदी नहीं, कोई बिरला बिरला न्हौंदा। गंगा मां सुन्ने दा कड़ा देइयै ते फिर लोप होई गेई। कड़ा हा बड़ा सैल, एड्डा मुट्टा कड़ा, उप्पर राम राम लखोए दा, सुन्ने दा कड़ा, लक्खें रपें दा। ओह् जेह्ड़ा मेरे जेहा महात्मा हा, ओह् बेईमान होई। आखन लगा, कड़ा बड़ा सैल ऐ, आले दुआले दिक्खेआ, कोई दिक्खा दा ते निं ऐ? दिक्खेआ, कोई निं दिक्खा दा। आखा, छोड़ो परे, केह् करना, रविदास गी देइयै घर लेई जन्ने आं ते अमीर होई जन्ने आं। दस्सो, न्हाई लैओ हां जिन्ने बारी मर्जी। बेईमान बंदे गी रब लभदा, भामें ओह् सारी उम्र मंदरा च मरे। जेह्ड़ा बेईमान बंदा, उसी रब लब्भग? भामें ओह् मूर्ति दे उप्पर चढ़ियै मरे, उन्नै तां बी नरक आई जाना। जेह्ड़ा बंदा कुसा दा हिस्सा खाने आह्ला, उसी रब लब्भी जा, जिन्नी मर्जी पूजा करे, जो मर्जी। एह् साढ़े शास्त्र आखदे, चुगलखोर बंदे आ, चुगलखोर बंदे गी कोई फल नहीं मिलदा, भामें जित्थे मर्जी न्हाइयै आई जाए, जिन्ना मर्जी तीरथ करे, उसी कुक्ख नहीं लभदा। उस रस्ते छोड़ी ओड़ेआ जिस रस्ते रविदास दी दुकान ही, उद्धर नहीं गेआ, ओह् रस्ता गै छोड़ी ओड़ेआ, दूए रस्ते घरा गी चली। घरा आह्ली गी आखला, अज्ज इक चमत्कार होया। आखले, केह् चमत्कार होया? आखला, ओह् रविदास नहीं ऐ, ओह् जेह्ड़ा नुक्कें गी गंढा लांदा ऐ, ओह्दा नांऽ लेआ, गंगा मां प्रगट होई, एह् दिक्ख सुन्ने दा कड़ा दित्ता गंगा मां ने ओह्दे वास्ते। घर आह्ली ने जिसलै बाह्मां गी पाया ते पूरा आया, आख लगी, छोड़ परे, केह् करना, रविदास गी देइयै दिक्खां किन्ना सैल लग्गा दा। जि'यै लेआ खसम ते इ'यै लेई जनानी, दोए झूठे झूठे। जोड़ी बी ऐसी ही ओह्, गल्ल नहीं बनी। रब गी हाजर नाजर दिक्खा करो। साल होई गेआ उस रस्ते नहीं लंघेआ जिद्धरे रविदास दी दुकान। लंघदा कि'यां, ओह्दा हिस्सा खाई ओड़े दा। साढ़े आह्ला स्हाब, इक दुकाना पर मता दुहार होई गेआ ते दुकान छड्डी ओड़ी, होर थोह्ड़ियां न। महाराज जी, साला बाद घर आह्ली आखन लगी, कोई रौला राला नहीं पेआ, चल कड़ा बेचिए ते अमीर होई जाचै। आखला, इन्ना मैंह्गा कड़ा कु'न लैग? उन्नै आखेआ, राजे कोल च लेई जा, राजा खरीदी लैग एह् कड़े गी। कड़ा लेइयै राजे कोल गेआ। अग्गें राजा ते रानी दोए बैठे दे सिंहासन उप्पर। आखन लगा, राजा, कड़ा बेचना ऐ। ओह् रब्बी कड़ा, राम राम लखोए दा, एड्डा मुट्टा कड़ा। मी आखना, रब दा नांऽ लैने आह्ला बंदा शैहनशाह होंदा। अस रब दा नांऽ गै निं लैंदे, तां भुक्खे मरा दे आं। जेह्ड़ा रब दा नांऽ लैग, ओह् भुक्खा होई गै निं सकदा। ते जेह्ड़ा रब दा नांऽ लैंदे भुक्खा ऐ, ओह् रब दा नांऽ अजें उन्नै शुरू गै निं कीते दा। ओह् ते ऐवें रब्ब गी बदनाम करा दा। रब्ब दा नां लैने आह्ला बंदा शैहनशाह होंदा, अंदरा बी ते बाह्रा बी। एह् मेरा अनुभव ऐ, तजर्बा ऐ। में लेदा, मिगी पता ऐ। महाराज जी जिसलै राजे कोल गेआ, आखला, "राजा, कड़ा देना ऐ।" राजे ने दिक्खेआ, कड़ा बड़ा सैल, एड्डा मुट्टा, कोल रानी गी दित्ता, रानी ने बाह्मां च पाया ते पूरा आया। रानी आखन लगी, "राजा, इ'यै लेआ इक कड़ा होर होवे ते फिर जान बचदी ऐ।" आखला, "कोई गल्ल निं, जिन्नै इक दित्ता ओह्दे कोल दूआ बी होना।" फसी गेआ। एह् जेह्ड़े दो नंबर आह्ले बंदे फसदे, पता निं लगदा कुसलै फसी जंदे। जेह्ड़े दो नंबरी, तुस रब्ब रब्ब करी लैओ, लेकिन नजारा बड़ा ऐ। में निं आखा दा, फरीद आखा दा, "रुक्खी सुक्खी खाई के, ठंडा पानी पी, देख पराई चोपड़ी ना ललचा।" थोड़ी खाई लैओ, मजा लैओ, रब्ब दे नां। चोरें गी निं दिक्खो, उ'नें पता निं कुसलै मरोई जाना। राजा आखन लगा, "भाई गल्ल सुन, मेरी रानी गी कड़ा पसंद आई ऐ, इ'यै लेआ कड़ा इक होर लेआ ते फिर पैसे तुगी थ्होङन, नेईं ते कक्ख निं थ्होना।" दो नंबर दी कमाई बंदे गी फाह् च फसाई ओड़दी। कोई करियै दिक्खी लै। बेईमानी दा पैसा घरा बिच कला पाई ओड़दा, कलेश पाई ओड़दा। आखला, "इक हफ्ते दा टैम ही, रानी गी पसंद आया ही, कड़ा वापस लेई आ इक होर, नेईं ते फांसी चाढ़ी ओड़ङ।" राजा बी ऐ फसी गेआ बेचारा, स्यापे ही। ओह् संते दा कड़ा, इक देवतें दा पैसा, सुन लो, सुनेओ धरोइयै, इक देवतें दा पैसा, इक ब्राह्मण दा पैसा, इक संत दा पैसा, इक शमशान घाट दा पैसा, इक मंदर दा पैसा, इक गौशाला दा पैसा भुल्लियै बी कुतै नेईं खाएओ, बर्बाद होई जागे ओ, तबाह होई जागे ओ, तबाह होई जागे ओ, तुप्पे दे निं लभगे ओ। अपनी पीढ़ियें गी खराब करी देओ, घर तबाह करी लै। इं'दे कोलू डरेओ। जैह्रा कन्नै ते ओह् बंदा मरदा ही जेह्ड़ा जैह्र खंदा ऐ, पर मंदर दा पैसा, गौशाला दा पैसा, शमशान घाट दा पैसा, धर्मशाला दा पैसा, ग्राइयें दा पैसा जेह्ड़ा खंदा ऐ, ओह्दा वंश दूई पीढ़ी च खत्म, खत्म, ओह् वंश गै खत्म। कन्नै हत्थ लाना, कन्नै हत्थ लाना, इ'नें पैसें गी बक्खरा बोझा लाना। ते मेरी सुनी लैओ, नेईं ते अपने सामने दिक्खी लैओ सब कुछ। देवतें दा द्रव्य ते साधु ब्राह्मण दा द्रव्य जैह्रा कोलू भैड़ा होंदा। जैह्रा कन्नै उन्न मरना जिन्न पीना ऐ, पर एह् पैसा टब्बर लेई जंदा। और मरने दे बाद च बंदा प्रेत बनदा। एह् बी लिखे दा, जेह्ड़ा बंदा ग्राइयें दे पैसे खंदा, जे कोई ग्राई देवे ते ओह् बोझा बक्खरा रक्खना। सुना दे? ओह् पैसा अपने पैसें च निं मलाना। ग्राइयें दा पैसा खाने आह्ला प्रेत बनदा। प्रेत योनि सब तों गंदी योनि होंदी। मंदर दा पैसा खाने आह्ला प्रेत बनदा, गौशाला दा पैसा खाने आह्ला प्रेत बनदा। और प्रेत योनि सब तों गंदी योनि ऐ। साढ़े शास्त्र आखदे, परमात्मा 100 बारी नरक देआं पर प्रेत निं बनाए। कैली? कि जिल्ले बंदा प्रेत बनदा ना, ते जिल्ले ओह् खाने गी मंगदा, जमदूत उसी टट्टी खाने गी दिंदे, टट्टी, विष्ठा। नेईं, कन्नै हत्थ लाना। रमायण च लिखे। हां, 90 रपेऽ होन ते 10 रपेऽ कोलू पाइयै ते 100 रपेआ करियै चाढ़ना। सुना दे ओ? जे थुआड़े कोल कोई ग्राही दा पैसा ऐ, कोई मंदर दा पैसा ऐ, कोई गौशाला दा पैसा ऐ, धर्मशाला दा पैसा ऐ, 90 रपेऽ ने ते 10 कोलू पाएओ ते 100 पूरा करेओ। सच्च मी आखा, एह् पैसे बड़े खतरनाक होंदे, बहुत खतरनाक, बड़े खतरनाक। इ'नें पैसें गी घर निं बाड़ना। फिर एह् बी शिव पुराण च लिखे दा, मंदरें दे पैसे, गौशाला दे पैसे, ग्राइयें दे पैसे मता चिर कोल निं रक्खने। सुना दे ओ? एह् मता चिर कोल रक्खो ते एह् बी घरा च गरीबी पाई ओड़दी, बेबरकती पाई ओड़दी। इ'नेंगी कोल निं रक्खना मता चिर, एह् लाई ओड़नी। मंदर दा पैसा उसी मंदर च लाना, गौशाला दा पैसा उसी गौशाला च लाना। इ'नेंगी मता चिर अपने घर निं रक्खना। एह् पैसा मता चिर घर रक्खने आह्ला घर गी बर्बाद करी लैंदा। शिव पुराण आखा, मैं तुसेंगी बचा दा, मैं नहीं चाहता कि तुस बर्बाद हो। और जेड़े होगन उ'नेंगी दिक्खी लैओ, मेरियां गल्लां लिखी लैओ ते चैक करदे जाओ केह् दशा होई। ओह् बंदा जिंदगी च कदें तरक्की नहीं करी सकदा। जल्दी लाई ओड़ने। एह् नहीं कि मंदर दा पैसा 2 साल अपने घर रक्खी रक्खो, 4 साल रक्खी रक्खो, एह् घर गरीबी लेई आंदा ऐ पैसा, घर गी बर्बाद करदा ऐ पैसा। इ'नें तौले लाई ओड़ने। घर रक्खना ही नहीं। मैं सना दा हा कि दिक्खो, उस महात्मा गी फाह् बनी रविदास दा पैसा, रविदास दा कड़ा। साधु हुंदा, साधु दा हिस्सा, देवतें दा हिस्सा, एह् फाह् बनाई ओड़ेआ। राजे ने आखेआ, "इक कड़ा होर लेई आ, नेईं ते फांसी चाढ़ी ओड़नी।" पैसे कमान गेआ, उल्टा स्यापा बनी गेआ। जेड़े दो नंबर दे कमाइयां करदे, पता नहीं कुल्ले फसी जाना। गेआ घर, घर आह्ली आखन लगी, "सना, किन्ने पैसे लेआंदे?" आखै, "सिर तेरा लेआंदा ई, फसाई ओड़ेआ ई मिगी, तेरी बजह कन्नै फसेआ।" ओह् बी फिर आखन लगी, "मोया, तेरे कम्म गै इ'यै ले पुट्ठे, न्हौंदा रोज, धूफ बी बड़ा बड्डा धखांदा।" महाराज जी, उस्सा समें केह् होया? आखन लगा, राजे दी रानी गी कड़ा पसंद आई, आखा दा, "इक होर लेई आ, ते फिर पैसे थ्होङन, नेईं आया हफ्ते धोड़ी ते फांसी चाढ़ी ओड़नी।" ओह् कड़ा बी गेआ ई ते फाह् बी बनी गेई। आखन लगी, "जे रविदास गी कड़ा दिंदी ऐ गंगा मां, ते तुगी निं दिंदी, जेह्ड़ा रोज त्रै टैम न्हौना? तू रोज त्रै टैम न्हौना, तुगी गंगा कड़ा निं दिंदी?" ते बंदे गी पता निं होंदा कि मैं अंदरा की लेआ। हर बंदे गी पता, तुसें बी पता, तुसें बी पता होग कि अस की लेआ अंदरा। अपने आप गी पुच्छो। जद थुआढ़ा अपना आप गै निं तुसेंगी पास करा दा, ते परमात्मा कि'यां पास करग? पैह्ले अपना आप तुसेंगी पास करग, फिर रब्ब पास करग। उस्सा समें गेआ गंगा दे किनारे, लगा नक्क घसेड़न, "गंगा मां, इक घड़ा देई ओड़, राजे ने मारी ओड़ना।" नक्क घसेड़ी घसेड़ी लहू कड्ढी लेआ, पर गंगा निं आई। बेईमानें कोल कुत्थै गंगा आवै? इं'दे कोलू ते मूर्तियां बी छप्पी जंदियां। केईं लोक आखदे, "मेरा मंदर जाने गी मन निं करदा।" तेरा मन निं करदा मंदर जाने गी, रब्ब तुगी औन गै निं दिंदा। तेरी निज्जत खराब ऐ, तां निं तुगी रब्ब औन देआ। मंदर जाने लेई पुन्न चाहिदे होंदे। पुन्न होन ते मंदर पुज्जन होंदा, नेईं पुन्न होन ते नेईं पुज्जन होंदा। उस्सा समें इक दिन रेही गेआ, राजे ने मोहलत दित्ती दी ही इक हफ्ता, इक दिन रेही गेआ। जिसलै गंगा नेईं प्रगट होई ते दौड़ेआ रविदास कोल। साला बाद रविदास अग्गे पत्थरा पर चमड़ा घिस्सा दा, दुनिया दी नजरें च त्रोपे ला दा, अंदरा रब्ब। महाराज जी, संतें गी पहचानना बड़ा औखा ऐ, बड़ा औखा। बस जेह्ड़ा संत पहचानी, ओह् रब्ब पहचानी। बड़ा औखा। कोई मीरां जैसी। रविदास दे डेरे गेआ, अग्गे रविदास मस्ती दे विच बैठे दा भजन करा दा। रविदास ओह् बंदा हा, 12 आने बटदा हा ते ठियानी दा भंडारा करी ओड़दा हा ते चुआनी अपने गुजारे लेई रखदा। इ'यै लेह गी देवते लभदे महाराज। रविदास कोल गेआ, "बचाओ, बचाओ, बचाओ।" रविदास ने आखेआ, "केह् होआ? सनाओ महात्मा जी, साला बाद आए ओ, गंगा ने फड़ी लेदा हा के? अग्गे रोज लंघदे हे, हून साल होई गेआ, सनाओ, गंगा ने मेरा रपेआ लेआ कि नेईं लेआ?" आखदा, "महाराज जी, लेआ हा।" "सना, केह् सनेहा दित्ता गंगा ने?" आखदा, "महाराज, उ'ऐ सनान आया।" ओह्दे बदले गंगा ने सुन्ने दा कड़ा दित्ता हा थुआड़े वास्ते। उन्नै आखेआ, "दे हां, कुत्थै ई?" आखदा, "महाराज, उस कड़े ने ते फाह् बनाया।" "कुत्थै ऐ कड़ा?" आखदा, "महाराज, लालच आई गेआ कड़े दी खातर। ओह् कड़ा बड़ा शैल हा, मैं बेचन गेआ, राजे गी देन गेआ, राजे दी रानी ने बाह्मां गी पाया ते पूरा आया। रानी आखा दी, इक कड़ा होर होवे ते फिर जान बचदी ऐ। महाराज जी, राजा आखा दा, 7 दिन दे अंदर कड़ा लेई आ, नेईं ते फांसी चाढ़ी ओड़ङ। महाराज जी, मिगी बचाई लैओ। जिसलै फाह् बने ते फिर असेंगी सतगुरु चेता आंदा, फिर संत चेता औंदे न। महाराज, मिगी बचाई लैओ, मिगी इक कड़ा होर दुआई ओड़ो गंगा कोलू, नेईं ते राजे ने मारी ओड़ना।" रविदास आखन लगा, "यार, गंगा कन्नै बाकफी ते तेरी ऐ, जेह्ड़ा रोज त्रै टैम न्हा दा, मी ते कदें गेआ गै नेईं।" जेह्ड़े संत होंदे, ओह् खुद तीर्थ होंदे, ओह् ते खुद तीर्थ बनी गेदे होंदे, उ'नेंगी लोड़ गै निं होंदी, जित्थै बौंह्दे उत्थै तीर्थ। "यार, मी कदें गंगा गेआ गै नेईं, गंगा ते तेरी सुनदी।" आखला, "महाराज, मेरी निं सुनदी, थुआड़ी सुनदी ऐ, इक कड़ा देई ओड़ो।" रविदास गी दया आई, बेचारा रोआ दा ऐ। उस मौके रविदास ने पत्थर चुक्केआ, जेह्दे उप्पर चमड़ा घिसदा हा ना, ओह् पत्थर चुक्केआ, हेठ छल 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 करदी गंगा बगा, पत्थर दे ख'ल्ल छल छल कर। जेह्ड़ा ब्रह्म ज्ञानी बंदा होंदा ना, ब्रह्म ज्ञानी, ओह् जित्थै बेही जाए, उत्थै रब्ब प्रगट करी लैंदा। सच्च में आखा, ब्रह्म ज्ञानी दे विच इन्नी पावर होंदी ऐ कि जित्थै बौह्ग, उत्थै प्रगट करी लै, ओह् उत्थै तीर्थ बनी जा, क्योंकि ओह् रब्ब दा बंदा बनी गेदा होंदा। ओह् पत्थर दे में दर्शन करी आए, जिस पत्थरा दे उप्पर रविदास चमड़ा घिसदे, में दिक्खी आए। में खुद दिक्खी ऐ। अज्ज बी पत्थर ऐ ओह्। और लैनां लग्गी दियां होंदियां ओह्दे दर्शन करने लेई, लैनां। में खुद दिक्खी आया, में रविदास दे घरा होई आया। कांशी दे विच सीर गोवर्धन म्हल्ला ऐ, जित्थे रविदास दा घर, गंगा दा किनारा। अज्ज बी उस पत्थर गी दिक्खने लेई दुनिया जंदी ऐ, जित्थे बेहियै बंदा नाम जपे, ओह् पत्थर बी पूजने बनी जंदे, ओह् वृक्ष बी पूजने जोड़े होई जंदे, ओह् कंधां बी पजोन लगी पौंदी। नाम च इन्नी शक्ति। उस्सा समें महाराज जी रविदास ने पत्थर चुक्केआ, हेठ छल छल करदी गंगा बगा दी। आखन लगा, "पंडित जी, जिन्ने कड़े चाहिदे कड्ढी लैओ, जिन्ने कड़े चाहिदे कड्ढी लैओ।" जिसलै झांकी मारी, हजारें दे स्हाबा सुन्ने दे कड़े, हजारें दे स्हाबा। उप्परा लोकें दी नजरें च नुक्कां गंढा दा, हेठा महाराज शैहनशाह, इसी साधु आख। एह् साधु, साधु भुक्खा नंगा नहीं होंदा, साधु रज्जे दा होंदा। अज्ज केह् असर होना कथा दा? जेह्ड़े कथा करवाने आह्ले ओह् सोचदे सानू केह् बचग, ते जेह्ड़ा करने आह्ला ओह् सोचदा मिगी केह् बचग, सिर अपना थुआढ़ा भला होना। करवाने आह्ले बी डुब्बा दे, करने आह्ला बी डुब्बा दा। में ते सिद्धी गल्ल दस्सना, करवाने आह्ले गी एह् ऐ कि सानू केह् बचग, करने आह्ले गी एह् ऐ मिगी केह् बचग। दोए नरका गी जा। नारायण। सौदे होआ दे महाराज जी कथा दे, ठेके। और साढ़े शास्त्रें च लिखे दा, जित्थे कथा दा सौदा होवे, उत्थे मत जाओ। परमात्मा दा नां नहीं बेचना। जित्थे कथा दा सौदा होया, उत्थे करवाने आह्ला बी डुब्बी गेआ, करने आह्ला बी डुब्बी गेआ, दोए डुब्बी गे। सुना दे ओ? मेरे कोल जिसलै लोक आंदे ना, "किन्ने पैसे लैगे?" में आखेआ, "होर कुसै कोलू कराओ, बड़े न फिरा दे, जाओ, दफा हो इत्थूं।" तुस भगवान दी कथा दी केह् दक्षिणा देई सकदे? देई सकदा कोई दक्षिणा? हां, जो तिल फुल जुड़ेआ, मुट्ठ बंद करो, एह् लैओ महाराज जी, एह् मोख ऐ। परमात्मा गी नां गी बेचा दे। ज्ञान गै कोई नहीं, मूर्ख सारे। करवाने आह्ले बी मूर्ख। रब दा नां बेचा दे। भागवत कथा च लिखे दा, जित्थे रब दे नां दा सौदा होवे, उत्थे सारे गै डुब्बी जंदे। करवाने आह्ले बी डुब्बी जंदे, करने आह्ले बी डुब्बी जंदे। ठेके करा दे लोक, ठेके। घोर कलयुग आई। रब दा नां रूह गी ठंड पाने लेई ऐ, आत्मा गी ठंड पाने लेई ऐ। रब दे नां दा केह् कोई देई सकदा महाराज? इक रब दा नां पवित्र रैह्न देओ, बाकी ते सब कुछ भ्रिश्ट होई गेआ, इसी ते पवित्र रैह्न देओ। जित्थे बंदे दा कल्याण होना। महाराज जी, रब दा नां इक स्वाद ऐ, इक मजा ऐ, आनंद ऐ। में ते जिन्ना चिर रब दा नां लै दा होन्ना, इ'यां होन्ना जि'यां रब दी गोदी च बैठे दा होन्ना। मिगी चेता ही नहीं रौंह्दा, मिगी चेता ही नहीं रौंह्दा। कल बी थुआढ़े सामने 6 बज्जी गे, ओह् बी जे तुस रौला नहीं पांदे ते खरे 7 बी बज्जी जंदे। क्यों? कि मेरी सुरत ओह्दे कन्नै जुड़ी दी। मी ना कुसै कन्नै पैसे करियै आए दा। हां, पैसे करियै आए दा होंदा ते में बी 4 बजे बंद करी ओड़ा करना, क्योंकि मी पता मी केह् लोड़ ऐ भौंकियै, मी ध्याड़ी लब्भी जानी। नेईं, हे भगवान, मेरा जीवन तेरा नां गांदे गांदे बीती जाए, बस, मी कक्ख निं चाहिदा। मेरा जीवन तेरा नाम गांदे गांदे बीती जाए, मेरा जीवन तेरा नाम सुनदे सुनदे बीती जाए। एह् मंगा करो। अपनी रब दे नां गी इक सुआदला बनाओ मड़ा। तुसें रब दे नां गी फिक्का करी ओड़े दा। रब कोलू दूर होइयै सुख कि'यां पागे ओ तुस? नेईं पाई सकदे। रब दी कथा कोलू दूर होइयै तुस सुख निं पाई सकदे। नेईं लब्भना महाराज। जे लभदा ते फिर मीरा की औंदी इस पासै? रानी ही। राजा पीपा राजा होइयै की इस पासै औंदा? भजन करो मालक दा। जेड़ा भजन जेहा मजा, ओह् कुछ मजा नहीं। भजन कर लेई पौगे ओ, थुआड़ियां सारियां भुक्खां मिटी जाङन। दुनिया सुखें गी तुप्पा दी ऐ, सुख उस बंदे गी तुपदे जेड़ा भजन करदा। सच में आखा ना, सुख ओह्दे पिच्छे फिरदे। दुनिया माया पिच्छे पागल होई दी, माया उसी तुप्पा दी जेड़ा रब दा नां लैंदा। कुत्थै फिरा दे? रब दे नां गी तुसें इन्ना कमजोर करी ओड़ेआ, इन्ना सस्ता करी ओड़ेआ। रविदास दी पत्थर दे ख'ल्ल सुन्ने दे हजारां कड़े न। एह् रब दा नां, इसी रब दा नां। धन्ने जट्टा दे कद्दुआं बिचों हीरे निकला दे, एह् रब दा नां। रब दे नां गी इन्ना सस्ता मत बनाओ, रब दे नां दे सौदे मत करो, पाप लगदा बड़ा। कथा सुनो, जो जुड़ेआ ओह् ब्राह्मण दी तली पर रक्खी, नेईं जुड़ेआ तां बी जुड़ेआ। एह्कड़ी सोच गै निं मना च औन देनी कि में पैसे कमाने न, पैसे कमाने लेई होर बड़े कम्म न, बड़े कम्म। रब दा नां जेह्ड़ा ओह् पैसे कमाने लेई निं, रब दा नां जेह्ड़ा अपने आप गी कल्याण करने लेई। महाराज जी आखन लगा, "पंडित जी, किन्ने कड़े चाहिदे, कड्ढो इत्थूं।" गंगा बगा दी छल छल करदी, दिक्खेआ हजारां सुन्ने दे कड़े, सेम उ'ऐ कड़े जेह्ड़े मां गंगा ने बाह्मां दा खोह्ले, सेम उ'ऐ ले, कड्ढी लैओ जिन्ने चाहिदे। जिसलै इ'यां बांह् बाड़ी ना, मेरे जेहा जेह्ड़ा महात्मा हा, इ'यां बांह् बाड़ी, कड़ा इक बी हत्थ निं आया। लालची बंदे दे हत्थ कुछ निं आंदा। लालची बंदा भड़की भड़कियै मरी जंदा। कोई बंदा लालच करियै दिक्खी लै, पानी ताड़ी निं लभदा लालची बंदे। दुर्योधन ने लालच कीता ते मरदे होई प्यासा मरेआ। बांह् बाड़दा, कड़े लभदे, हत्थ निं औंदे, क्योंकि लोभ है ना, लालच है ना। लालची बंदे दे हत्थ कुछ निं औना। पर जेह्ड़ा संतोषी बंदा, ओह् सज्जनो, जित्थे बौह्ग उत्थे गै सब कुछ, सब कुछ, सब कुछ हाजर होई जा। इस खोपड़ी च संतोष दी बूंद पाओ, नंद मिले, सुख मिले। जित्थे रब ने रखे दा उत्थे खुश रवो। आखो, "परमात्मा, बड़ा कुछ देई ओड़े दा तू, तू मिगी मनुक्ख जन्म देई ओड़े दा। जिसलै मैं 84 लक्ख जोनियें गी दिक्खना ते धन्यवाद तेरा प्रभु कि तू मिगी इंसानी जामा दित्ता।" फिर परमात्मा मी ओह् बी लोक दिक्खना, जेह्ड़े सड़कें पर लंगड़े लूले पेदे न, मंगा दे न। परमात्मा, तू मिगी पैर बी दित्ते दे, हत्थ बी दित्ते दे, अक्खां बी दित्ती दियां, तंदरुस्त दित्ते दा, तेरा धन्यवाद कृष्ण। इ'यां आखा करो, एह् निं आखा करो कक्ख निं ऐ, कक्ख निं ऐ। जेह्ड़ा कक्ख निं, कक्ख निं करदा, ओह्दे घर गरीबी आई जंदी। कदें निं आखना, आखना बड़ा कुछ दित्ता रब। हून अपना नाम जपा, कोई अच्छा साधु मला। जिसलै बांह बाड़ी ते इक कड़ा निं हत्थ आया, आखला, "महाराज, तुस कड्ढी देओ, मेरे हत्थ निं आवा।" लालच है ना, नहीं आवा। जिसलै रविदास ने बांह बाड़ी ना, सुनेओ ध्रोइयै, जिसलै रविदास ने बांह बाड़ी ते चार कड़े सुन्ने दे हत्थ आए। किन्ने? चार। सेम उ'ऐ कड़े जेह्ड़े गंगा मां ने बाह्मां दा खोह्लियै दित्ते दे। चार कड़े, उप्पर राम राम लखोए दा। रविदास ने आखेआ, "सनाओ पंडित जी, किन्ने कड़े चाहिदे?" आखला, "महाराज, चाहिदा ते इक हा, पर तुसें केह् करने, चारे देई ओड़ो।" कोई रज्ज होआ दा बंदा? हे परमात्मा, इस बंदे दी एह् हालत, एह्दा रज्ज होई जाग बंदे दा? 1000 साल उम्र होई जाग, इन्न फिर बी भुक्खा रौह्ना। ना, बड़ा कुछ देई ओड़ेआ। आखला, "महाराज, तुसें केह् करना, तुस साधु ओ, चारे देई ओड़ो।" रविदास ने ओह् चार कड़े देई ओड़े। एह् लै, चार गै सांभी लै। इक कड़ा रानी गी देई ओड़ेआ, त्रै अपने घर रक्खेआ, अपनी गरीबी दूर कर लै। साधु जेह्ड़ा बंडन आए दा होंदा, जोड़न निं आए दा होंदा। जेह्ड़ा जोड़ा दा होंदा, ओह्दे अंदर न्हेरा होंदा। उन्न जोड़ियै सोड़ी जाना, पता निं फूक कुल्लै निकली जानी। तां में रोज आखना, जेह्ड़ा देई जा, ओह् लेई जा, जेह्ड़ा जोड़ी जा, ओह् सोड़ी जा। एह् कथा जेह्ड़ी साढ़े बोधराज जी, उंदी धर्म पत्नी पुष्पा देवी, उंदे नां दी इक ताड़ी मारो। आए दे न इत्थै जां घर सुत्ते दे न? है ना इत्थै जां हैनी? में आखेआ, इ'यां गै कम्म। नारायण। मी ते एह् गल्ल आखना होन्ना, परमात्मा, जेह्ड़े लोक तेरियां कथां करवांदे, मंदर बनांदे, अच्छी जगह तीर्थें पर पैसे लांदे, अच्छी जगह पैसे लांदे, परमात्मा उंदे पर्स भरियै रक्खे। कुत्थूं भरेआं? जेह्ड़े लोक पैसे जोड़ी जोड़ी घर रक्खा दे न, उंदे पैसे चुक्कियै ते उंदे पर्सा च पाई ओड़े। ठीक ऐ? भगवान, जिनें लोकें पैसे अंदर टकाई टकाई रक्खे दे न, उंदे कड्ढियै लमारी चों ते पुष्पा दा पर्स भरी ओड़ो। चलो, भरोचे दा होग, लंगर ला, अच्छी जगह ला, उंदा केह् फायदा जेह्ड़े अंदर पड़ा दे? महाराज जी सुनो, त्रै कोल रक्खी लैयां, इक कड़ा राजे गी देई ओड़े। उसलै लिखने आह्ले ने लिखी ओड़ेआ। केह् लिखेआ? तीरथ गे फल एक है, संत मिले फल चार। दिक्खो, गंगा गेआ, गंगा तीरथ ऐ, इक कड़ा मिलेआ। किन्ने? गंगा गेआ ते किन्ने कड़े मिले? बोलो, इक। ते संत रविदास कोल गेआ ते किन्ने कड़े मिले? चार। उत्थे लिखने आह्ले ने गुरु ग्रंथ च लिखी ओड़ेआ, तीरथ गे फल एक है, संत मिले फल चार। सतगुरु मिले अनंत फल, कहे कबीर विचार। जिसलै सतगुरु मिली जाए ते फिर सारियां हद्दां मुक्की। सतगुरु मिलेआ ते बंदा मुक्त होई, अग्गें कुछ नहीं। जिसलै सतगुरु मिली गेआ ते ओह्दे अग्गें कुछ बी है नहीं। बस, ओह्दे कोलू बड्डा सुख बी कोई नहीं, ओह्दे कोलू बड्डा आनंद बी कोई नहीं, ओह्दे कोलू बड्डा मजा बी कोई नहीं। मेरे जैसे बंदे गी सतगुरु मिली जाए ते समझ लै दुनिया दा हर इक सुख मिली गेआ। मैं नहीं आखा दा, बाबा बुल्ले शाह आखा। बुल्ले शाह और केह् आखे दा? मैं को जी मेरा सतगुरु सोहना, ते कि'यां मैं यार मनावां। कोझी बदसूरत, मैं कोझी, मैं बदसूरत। परमात्मा, मेरे कोलू कोझी कोई नहीं, मैं बदसूरत। पर तेरे जैसा सोहना कोई नहीं, जिन मेरे जैसी कोझी गी गले लाए, बदसूरत गी गले लाए। मैं को जी मेरा सतगुरु सोहना, ते कि'यां मैं यार मनावां। ओए बेड़े मेरे आमदा नी ओ, ते मैं लख लख तरले पां, मैं लख वसीले पां। ना मैं सोहनी ना दौलत पल्ले, ते कि'यां मैं यार मनां। ना मैं सोहनी ना दौलत पल्ले। सोहनी, जिन अच्छे कर्म कीते दे, ओह् सोहना ऐ। मी ते अच्छे कर्म नहीं कीते दे, मेरा समां व्यर्थ गया। अच्छे कर्म करने आह्ली सोहनी आत्मा, पवित्र आत्मा। ना दौलत, दौलत केह्ड़ी, नाम भी नहीं जपे दा। ना मैं सोहनी ना दौलत पल्ले, ते कि'यां मैं यार मनावां। हे दुख मैनू हमेशा रहसी, ते मैं रोंदी ही मर जां। हे मेरे सतगुरु, किरपा कर, मेरी कुचज्जी गी, मिगी बदसूरत गी अपने चरणें ला। जे तुम ही मेरे ऐब दिखदा रेहा, तुम ही मेरे गुनाह दिखदा रेहा, ते मिगी पापना गी कु'न बन्ने ला? कु'न ला प्रभु? मैं सना दा हा, रावण दे घर इक दिन नारद चली गे। रावण दा घर सारें कोलू सैल, सुन्ने दा घर, सुन्ने दी लंका। रावण दुनिया दा सब तू अमीर बंदा। रावण दुनिया च सब तू जोर आह्ला बंदा। और रावण जिन्ना पैसा कुसै कोल नहीं। नारायण। इक दिन नारद चली गे घर। रावण ने आखेआ, "नारद, मेरे कोलू बड्डा कोई शिव जी दा भगत है?" भाई, इक गल्ल ऐ, जेह्ड़ा शिव जी दी पूजा करदा ना, ओह् कदें गरीब निं होई सकदा, गारंटी कन्नै। शिव जी दी पूजा करने आह्ला तुसें गरीब नजर निं आई सकदा, कदें दलिद्दरी नजर निं औग। रावण शिव जी दा भगत हा, सुन्ने दी लंका। बानासुर शिव जी दा भगत हा, सब तों अमीर बंदा। रावण आखन लगा, "मेरे कोलू कोई शिव जी दा बड्डा भगत है?" नारद गी आखन लगा, "तुस सारे दुनिया च फिरदे ओ।" नारद आखन लगा, "रावण, तू केह् भगत ऐ यार? तेरे कोलू बड्डा भगत तेरा बड्डा भ्राऽ कुबेर, जेह्दे घर शिव जी रोज अपनी पूजा करवान औंदा ऐ, तेरे घर कदें शिव जी आया?" तां तुगी भगत मन्ना जे शिव जी तेरे घर पूजा करवान आवै। रावण मूर्ख ते बड़ा हा, मूर्ख ते इक नंबर। रावण आखन लगा, "मी शिव जी गी केह्, मी कलाश गी चुक्कियै ते लंका च लेई जाना। अज्ज दे बाद च मैं नहीं पूजा करन जांग मंदर च, मंदर समेत शिव जी चुक्कियै ते घर लेई जाना।" रावण गेआ कलाश उप्पर, जाइयै ते कलाश गी चुक्कन लगी पेआ। जित्थै शिव जी रौंह्दे हे ना, शिव जी ते पार्वती जित्थै रौंह्दे हे, उसी चुक्कन लगी पेआ। जिसलै कलाश हिल्लेआ, उथल पुथल मचोई, भुचाल होआ। पार्वती सारे गण शिव जी कोल आए, बोले, "बाबा, खरे भुचाल होआ दा, धरती उलट पुलट होन लगी ऐ खरे।" भोले बाबा ने अक्खां खोलियां, उन्नै आखेआ, "धरती नहीं उलट पुलट होआ दी, मेरा भगत मिगी मिलन आवा दा।" पार्वती आखा दी, "थुआड़ा भगत मिलन आवा दा ते इन्ना भुचाल, एह् कि'यै ले भगत होए जेह्ड़े गुरु दे घर भुचाल करी ओड़न? इ'यै ले बी भगत होंदे भाई, जेह्ड़े गुरु दा घर पलटी ओड़न। इ'यै ले भगतें कोलू रब्ब बचाए, इ'यै ले भगत नहीं मिलने चाहिदे। भगत बी कोई चज्जा दा मिले ते तां।" शिव जी आखा दे, "रावण आए दा मेरा भगत मिलन।" पार्वती आखन लगी, "कि'यै लेहा डंजा ऐ जेह्ड़ा गुरु दा घर गै पुट्टेआ दा?" शिव जी ने आखेआ, "रावण केह् करा दा?" आखन लगा, "भोले बाबा, अज्ज दे बाद च मी नहीं कलाश उप्पर पूजा करन औना। अज्ज दे बाद च कलाश गी चुक्कियै ते तुसें गी चुक्कियै ते अपने घर लेई जांग। जां ते मेरे कन्नै वचन करो, तुसें गी पूजा करान घर औने पवा कर।" हे भगवान, इ'यै ले भगत बी होंदे जेह्ड़े गुरु गी वक्त बनाई ओड़दे महाराज जी। सच्च में आखां, इ'यै ले भगतें कोलू फिर सप्पी सप्पियै लंघने पौंदा। रावण आखा दा, "जां अज्ज दे बाद च मैं पूजा करन नहीं औना, जां ते कलाश चुक्कियै लंका लेई जांग, ते जां तुसें गी रोज पूजा करान टैम दे घर मेरे औने पौग।" तौबा, तौबा, तौबा। भोले बाबा आखन लगे, "रावण, ठीक ऐ।" भोले बाबा ने इक शिवलिंग लेआ ते रावण गी दित्ता। "रावण, एह् शिवलिंग जेह्ड़ा मेरा रूप होंदा, अज्ज धड़ी कुसै गी बी मेरे दर्शन होए न ते शिवलिंग च होए न। इस करियै शिवलिंग दी पूजा मूर्ति दी पूजा कोलू 1000 गुणा अच्छी होंदी। जेह्ड़ा शिवलिंग दी पूजा करदा, उसी सारे देवी देवतें दी पूजा करने दा फल घर बैठे दे लब्भी जंदा। क्योंकि शिव जी परमात्मा ऐ। शिव जी ने इन्ना हारा शिवलिंग जेह्ड़ा हा, ओह् रावण गी दित्ता। आखला, "कलास छोड़ी ओड़, एह् लै शिवलिंग लेई जा मेरा ते घर जाइयै एह्दी पूजा करा कर, इ'यै मेरा रूप ऐ।" पर रावण इक कम्म करेआं, इसी रस्ते च निं छोड़ेआं। जे तू रस्ते च छोड़ेआ ते मी उत्थै गै स्थापन होई जाना ई, फिर मी अग्गें निं हो जाना। रावण ने इ'यां मुंडी मारी, आखन लगा, "एड्डा बड़ा कलास चुक्की ओड़ेआ ते इन्ना हारा बट्टा मेरे कोल चुको।" बस, जिसलै बंदा शिवलिंग गी बट्टा आखे ना, ते ओह्दी भक्ति खत्म होई जंदी। शिवलिंग गी कदें बट्टा निं आखना, शिवलिंग गी शिव आखना। मिगी शिव दे दर्शन होए। जिसलै कुतै शिवलिंग दे दर्शन होन ते आखना, "मिगी शिव जी दे दर्शन होई गे।" जिसलै तुस एह् आखगे, "मिगी शिव जी दे दर्शन होई गे," महाराज जी, तुसें पूरा फल लब्भग। बट्टा निं आखना। रावण लेइयै जा दा हा शिवलिंग लंका दे विच। शिव जी जाना नहीं चाहंदे। शिव जी गी पता हा कि मैं लंका नहीं जाना। कैली कि लंका राक्षसें दी नगरी ही, रोज हजारां गवां बढोंदियां हां, रोज उत्थे शराब गलियें दे विच पींदे हे लोक, सब शराबी ते जुआरी इकट्ठे होए दे। ते जित्थे इन्ना पाप होवे, उत्थे भगवान थोड़े रौंह्दे। भगवान जाना नहीं ही चाहंदे ते रावण लेना चाहंदा हा। हजारां गवां रोज बढोंदियां हा रावण दी लंका विच, इस करियै भोले बाबा उत्थे जाना नहीं चाहंदे। भोले बाबा ने रावण गी देई ते ओड़ेआ, पर भोले बाबा ने केह् कीता? जाना नहीं। रावण गी आखेआ, "इसी ख'ल्ल नहीं छोड़ेआ, ख'ल्ल छोड़गा ते मैं उत्थे टिकी जाना।" ठीक ऐ। रावण ने कावड़ बनाया। एह् जेह्ड़ी कावड़ यात्रा ना, इस मौके चला दी ऐ। जिन्ने शिव जी दे मंदर न बड्डे बड्डे, इस मौके कावड़ यात्रा चला दी हरिद्वार। एह् कावड़ यात्रा रावण ने चलाई दी। सब तों पैह्ला कावड़ शिव जी दा रावण होया। एह् जेह्ड़ी कावड़ यात्रा रावण कोलू चली दी, पैह्ला कावड़ रावण। अज्ज लक्खें दे स्हाबा कावड़ यात्रा चला दी। कावड़ होंदा इ'यां बैंगी जेही बनानी, दिक्खेओ अज्ज नैट्ट दे विच, ओह्दे च शिवलिंग पाना ते मूंढे उप्पर चुक्की लैना, ख'ल्ल निं धरना। उस कावड़ गी ख'ल्ल निं धरना। जे ओह् कावड़ ख'ल्ल धरी ओड़ो ते यात्रा खंडत होई जंदी। कावड़ गी ख'ल्ल निं रखदे ऐ। हां, बाथरूम लग्गे दा होवे, बाथरूम जाना होवे ते कावड़ दूए गी फड़ाने पौंदा ते फिर न्हाइयै औना सने कपड़ें ते फिर कावड़ चुक्कनी, ख'ल्ल निं धरनी। एह् निजम ऐ कावड़ दा। रावण कावड़ चुक्कियै आवा दा हा, मूंढे उप्पर कावड़ ह, शिवलिंग बिच पाए दा, शिव जी गी लेइयै आवा दा हा। भगत ते ऐ हे शिव जी दा। सुनेओ कथा धरोई। शिव जी जाना नहीं चाहंदे। शिव जी ने उस मौके कन्हैया गी बुलाया, कृष्ण भगवान। भगवान आई गे, बोलो, "महादेव, केह् गल्ल होई गेई, केह् संकट बनी?" महादेव आखन लगे, "कन्हैया, एह् रावण मेरा भगत ऐ, मिगी लंका लेआ दा ऐ, लंका मी जाना नेईं, क्योंकि उत्थै रोज इक गवां बढोंदियां, खूना दियां नदियां बगदियां, कोई पूजा नेईं, कोई पाठ नेईं, ते मी उत्थै जाना नेईं। कन्हैया, ऐसी कोई लीला कर जेह्दे कन्नै, ऐसी लीला कर जेह्दे कन्नै रावण मिगी इस भारत देश विच गै रैह्न दे। इस भारत देश विच देवी देवता भी बार-बार अवतार लैंदे न। देवते भी तप करना होंदा ते इस भारत देश च औंदे न, ते जिंदा भारत देश च जन्म होए दा होवे, ओह्दे बड़े ज्यादा पुन्न होंदे, बहुत ज्यादा। एह् सत्संग तुसें गी सिर्फ भारत देश च गै मिलदा, बाहरा नेईं मिलदा। बाहर सारे देश भोग जोनियां न, जानवरें आंगर खाना ते अय्याशी मार। लेकिन भारत देश जेह्ड़ा कर्म भूमि, इत्थै लोक जो कमांदे न, अद्धा रब्ब दे नां दा लांदे न। भंडारे करा दे, जग करा दे, पूजा पाठ करा दे, अपना परलोक सुधारा दे। भारत देश च जन्म जिनें लेदा होंदा, ओह् देवते गै होंदे। तुस बी सारे देवता ओ। मिगी ते सारे शिव जी दी कथा चला दी, जां शिव जी दे गण लब्भा दे ते जां शिव जी दियां सखियां लब्भा दियां, जां शिव जी दे गण। ते जे मी आखदा चड़ेलां ते तुस गुस्सा करी जाना, इस करियै में सखियां आखी ओड़ेआ। शिव जी कन्नै चलदियां। महाराज जी, कन्हैया ने, शिव जी ने आखेआ, रावण कोलू कुसा चाल्ली एह् शिवलिंग उत्थै नेईं जाना चाहिदा। कन्हैया ग्वाला बनियै ते जंगल च गवां चारन लगी पेआ। रावण कावड़ चुक्कियै आवा दा हा। शिव जी ने जटें च गंगा सारी गै रावण दे पेट च परती ओड़ी। शिव जी दे जटें च गंगा सारी पेट च लुद्दी ओड़ी। रावण गी बाथरूम लग्गी पेआ। शिव जी ने आखे दा हा, "जे रस्ते च छोड़ेआ ते मी अग्गें नेईं हो जाना।" रावण गी इन्ना बाथरूम लग्गा, इन्ना बाथरूम लग्गा, रावण सोचा दा, "हून एह् कावड़ फड़ां कुसी?" कावड़ गी ख'ल्ल ते रक्खना नेईं होंदा ऐ, ख'ल्ल रक्खो ते यात्रा खंडत। रावण ने दिक्खेआ इक ग्वाला, ओह् ग्वाला नेईं, ओह् कृष्ण हा, गवां चारा दा। कुत्थै? झारखंड दे विच। झारखंड है ना साढ़ी स्टेट भारत दी, उस जंगल दे विच कृष्ण गवां चारा दा हा। रावण ने आखेआ, "ग्वालेआ, इद्धर आ।" ओह् ग्वाला नेईं, ओह् कृष्ण भगवान। आखन लगा, "मेरा कावड़ फड़ेआं, मैं बाथरूम करियै आया।" रावण गी नेईं पता कि नारायण ऐ। कृष्ण भगवान गी कावड़ फड़ाया, आखन लगा, "ख'ल्ल नेईं छोड़ेआं।" कृष्ण भगवान आखन लगा, "भी 5 मिंट दा टैम ही, जे 5 मिंटें च वापस आई गेआ ते खरा, ते नेईं ते भाई मी कम्म ऐ, मी छोड़ियै चली जाना।" रावण आखन लगा, "5 मिंट बड़े होंदे, मी 2 मिंटें च आई जाना।" महाराज जी, जि'यां बाथरूम गेआ, इन्ना बाथरूम लग्गा, इन्ना बाथरूम लग्गा कि रावण दा बाथरूम गै नेईं बंद होआ। घैंटा होई गेआ। घैंटा होई गेआ। कृष्ण भगवान ने ओह् कावड़ शिवलिंग कड्ढेआ ते धरती पर छोड़ी ओड़ेआ। ओह् उत्थै स्थापन होई। बोलो बैजनाथ भगवान की, बोलो बैजनाथ धाम की। 12 ज्योतियें लिंगें च इक ज्योतिर्लिंग होया बैजनाथ। रावण ने अज्ज भी उस शिवलिंग दे उप्पर रावण दे उंगलें दे निशान न। तुस नेट च दिक्खी सकदे। इन्ना हारा हा। जिसलै कन्हैया ने ख'ल्ल छोड़ी ओड़ेआ, ओह् उत्थै स्थापन होई गेआ। हुन रावण बाथरूम करियै ते न्हाइयै औना, क्योंकि कावड़ चुक्कनी ही। एह् निजम होंदे, स्नान करियै ते फिर मुड़ियै पूजा करनी। साढ़े आंगर थोड़े बाथरूम गे ते उ'ऐ लेआ आनी बैठे। साढ़े शास्त्र आखदे, बाथरूम होइयै आओ ते हत्थ पैर धोइयै बहो, करूली करियै बहो। जेह्ड़ा झूठे मूंह कथा सुनदा, ओह् बी प्रेत बनदा। सुना दे? शास्त्र च एह् बी लिखे, झूठे मूंह कदें कथा निं सुननी। केइयें गी आदत होंदी, कन्नै कन्नै चरा दे होंदे ते कन्नै कन्नै कथा करदे। उस्सै समें रावण जिसलै न्हाई धोइयै आया, जिसलै दिक्खेआ ते उत्थै ग्वाला निं, ओह् ग्वाला है गै निं ही, कृष्ण हा, ख'ल्ल छोड़ियै दा। रावण उसी चुक्कन लगा बट्टे गी। 20 बाह्मां हा रावण दियां। किन्नियां? 20 बाह्मां। 20 बाह्में कन्नै रावण उस इन्ने हारे पत्थर गी चुक्का दा, पर चुकोया नेईं। जेह्ड़ा कलाश चुक्की बैठा पर्वत, ओह्दे कोलू इन्ना हारा पत्थर निं चुकोया। बोलो शंकर भगवान। सज्जनो, मेरी गल्ल समझी तुसें? जिसलै बंदे गी कोई बल्ले बल्ले होआ दी होंदी ना, उसलै भगवान दी कृपा समझनी। जिसलै बंदे कोल चार पैसे होन ते उसलै बी भगवान दी कृपा समझनी। जिसलै ओह्दी कृपा हटी जाए ते बंदे दा मुल्ल दुआनी निं रौंह्दा, दुआनी बी निं। ओह् रावण जेह्ड़ा कलाश चुक्का दा, ओह् रावण अज्ज शिव जी दी कृपा हटी ते इन्ना हारा पत्थर निं चुकोया। केह् ऐ बंदा? कक्ख बी निं बंदा। बंदे दा दुआनी मुल्ल निं ऐ। ऐवें फुर्तियां मारदा रौंह्दा बंदा, मी एह् करी ओड़ङ, मी एह् करी ओड़ङ। तू सिर अपना करना। हुने परमात्मा तेरे शरीर च जोत खिच्ची लै ते सज्जनो, लोकें तुगी इक रात बी निं रक्खना, जेह्ड़ा तू फुर्तियां मारा। नेईं, तेरा मुल्ल ओह्दे कन्नै, तेरा मुल्ल ओह्दे कन्नै। रावण 20 बाह्में कन्नै लगा उस पत्थरा गी चुक्कन, नेईं चुकोया, नेईं चुकोया। रावण सोचा दा, "मैं कलाश चुक्की ओड़ेआ, मैं सारे देवी देवता जित्ती ले, अज्ज इन्ना हारा बट्टा निं चुकोआ।" की निं चुकोआ? अज्ज तेरे उप्पर भगवान दी कृपा हटी, अज्ज तेरे उप्पर गुरु दी कृपा हटी ऐ। इन्ना चिर गै बंदा शैहनशाह, जिन्ना चिर सतगुरु दी कृपा ऐ। जिस दिन सतगुरु दी कृपा हटी गेई, बंदा जीरो, बंदा जीरो। मी ते एह् समझना। टैम ते निं होई ऐ? अच्छा, उस्सा समें जिसलै रावण कोलू नेईं चुकोया, नेईं हिल्लेआ, ते रावण उसी पत्तरें कन्नै खट्टी गेआ। बड़ी बेइज्जती मसूस होई। आले दुआले दिक्खा दा, भी कोई दिक्खा दा ते नेईं, मेरी बेइज्जती होई जानी। लोकें आखना, "ओह् रावण जेह्ड़ा प्हाड़ चुक्की ओड़दा हा, अज्ज इन्ना हारा बट्टा निं चुकोया।" रावण ने आले दुआले दिक्खेआ, कुसै ने दिक्खेआ ते नेईं, पर देवते छप्पियै दिक्खा दे। देवते बदलें दे पिच्छे छप्पियै इस लीला गी दिक्खा दे, सारे देवते। "ओ रावण, सना, कुत्थै गेई तेरा जोर? कुत्थै गेई तेरी ताकत?" उस्सा समें रावण उसी पत्तरें कन्नै खट्टी गेआ। बड़ा मन दुखी होया। घर लेना ओह् हा भगवान गी, भगवान हैनी गे। भगवान इ'यां चली जंदे घर? भगवान उसलै घर जंदे जिसलै भगवान दी कृपा होए। नेईं गेआ भगवान। जिसलै भगवान नेईं गे, रावण खट्टियै चली गेआ। जिसलै खट्टियै चली गेआ, पिच्छू दा सारे देवी देवता आए, 33 करोड़ देवता आए। उ'नें ढोलकियां, चिमटे, सैने ले, "हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव।" मैं तुसेंगी पैह्ले दिन सनाया, शिव पुराण च लिखे दा, जिल्लै कोई हर हर महादेव आखदा, शिव जी आखदे, पैह्ली बारी आखदा ते मी क्लास छोड़ी ओह्दे कोल पुज्जी जंदी। जिसलै ओह् दूई बारी आखदा ते मी जिन्ने पाप न ओह्दे सारे धोई ओड़ने, जिन्ने पाप न। ते जिसलै ओह् त्री बारी आखदा ऐ ते लास्ट समें जिसलै उ'नें दुनिया चों जाना ते उसी में खुद लैन औना। हर हर महा, हर हर महा, हर हर महा। आइए देवता, हर हर महादेव। महाराज जी, देवतें खूब कीर्तन कीता, नच्चे, खूब नृत्य कीता देवी देवतें, शिवलिंग स्थापन कीता, पूजा कीती, खूब धूमधाम कन्नै भोले बाबा दी जय जयकार कीती। इन्ने धोड़ी जिसलै देवता पूजा करा दे हे, नच्चा दे हे, कीर्तन करा दे हे, उस शिवलिंग दे विचों शंकर भगवान प्रगट होइए। बोलो शंकर भगवान। जय। पैह्ले हत्थ खड़े करो जि'नें जि'नें ओह् बैद्यनाथ दिक्खे दा, जे दिक्खे दा तां करेओ। में पिछले म्हीने दिक्खी आया दो बारी। पिछले म्हीने में गेदा हा, दिक्खी आया। अज्ज बी रावण दे अंगूठे दे निशान न। नैट्ट च दिक्खेओ हां तुस, बैद्यनाथ धाम लिखेओ। बड़ी सुंदर जगह, उसी देवघर आखदे, देवघर। कि देवते उत्थे कट्ठे होए हे सारे, उ'नें शिव जी दा पूजन कीता, शंकर भगवान प्रगट होए। भोले बाबा ने आखेआ, "देवताओ, कुछ मंगो, मंगो जो कुछ मंगना मेरे कोलों, क्योंकि मैं महादेव हां।" पूरे शरीर उप्पर भस्म मली दी, जटें दा मुकुट, गंगा विच चंद्रमा दा मुकुट, शेषनाग गला च। भोले बाबा प्रगट होइए, "मंगो जो कुछ मंगना।" देवते आखन लगे, "प्रभु, मंगना केह् ऐ? अज्ज दे बाद च सदा सदा जब तक सूरज चन्न धरती रहो, भोले बाबा, इस शिवलिंग दे विच पार्वती समेत विराजमान रवो और भक्तें गी आशीर्वाद दिंदे रवो। जेह्ड़ा भक्त थुआड़े दर्शन करन आए प्रभु, ओह्दे पाप तुस निंगली ओड़ो, खाई ओड़ो।" भोले बाबा ने आखेआ, "जाओ, जब तक सूरज चन्न धरती रौह्ग, तब तक मैं इस शिवलिंग दे विच विराजमान अपने भक्तें दे मनोकामना पूरियां करंग, रोग बमारियां दूर करंग। मेरे भक्त इस धरती पर आगन, उंदे पैरें दी पवित्र धरती कन्नै धरती तीर्थ बनी जाग।" बोलो बैजनाथ धाम की जय। फिर आखन लगे, "भोले बाबा, थुआड़ा नां केह् रखचै?" शिव जी ने आखेआ, "एह्दी खोज कीती ऐ इस ग्वाले ने, इस ग्वाले गी पुच्छो भई केह् रक्खना एह्दा नां।" ते ओह् ग्वाला कु'न हा? कृष्ण। ग्वाला आखन लगा, "प्रभु, मेरा नां बैजू, मेरा नां बैजू। अज्ज दे बाद च एह् मंदर मेरे नां कन्नै होवे, बैजनाथ धाम।" बोलो बैजनाथ धाम भगवान। नारायण। ओह् बैजनाथ धाम बनी ज्योतिलिंग, 12.5 ज्योतिलिंग। जेह्ड़ा इ'नें 12 ज्योतियें लिंगें दा सवेरे शामी नांऽ लैंदा, ओह्दे सत्त जन्म दे पाप खत्म होई जंदे नांऽ लैने कन्नै। ते जेह्ड़ा इंदा कीर्तन करे, जेह्ड़ा इंदी कथा सुने, जेह्ड़ा इंदे दर्शन करे, ओह् इत्थे ते भोग प्राप्त करदा, लास्ट समें मोक्ष प्राप्त करदा। इत्थे उसी भोले बाबा सारे किस्में दे भोग दिंदे। भोग मतलब सुख। लास्ट समें शिव जी महाराज उसी लैन औंदे। इक ज्योतिलिंग दी कथा तुसें सुनी, तुसें मैं 12 ज्योतियें लिंगें दी कथा सनानी। दिन थोड़े रेही, दिन रेही गे सारे दो, ज्योतिलिंग ने 11 रेही। ओह् 11 दी कथा तुसें द'ऊं दिनें च सनानी। जेह्ड़े शिव जी दे मुख्य अवतार न। तो अज्ज बैजनाथ धाम दी तुसें कथा सुनी, संत रविदास दी कथा सुनी। भिल्लनी दी कथा सुनी और पिच्छे गै रेही। मजा आया नेईं? हत्थ खड़े करो जि'नें मजा। नारायण। इक माई ऐ, ओह् सुत्ती दी इ'यां इ'यां करियै बैठी दी, जां ते कोई दाड़ बटाइयै आई दी ऐ। उन्नै निं हत्थ खड़ा कीता, ओह्दे बेचारी दे दाड़ा पीड़ होआ दी होनी। आओ, हून लास्ट भजन गाचै, भजन गाइयै फिर ओह्दे बाद च आरती करने आं। पंडित जी आरती त्यार करी लैंदे न। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, ओ तैनूं साडियां यादां नहीं आइयां। कदे आ साडे बेड़े, दिल देआ मेहरमा, दिल देआ साइयां, कदे आ वड़ नेड़े, ओ आ वड़ नेड़े, ओ आ वड़ नेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, असां लिख लिख चिट्ठियां। ओ, पता नहीं केह् गल्ल ऐ, जिल्ले मी भजन गान लगना, उल्ले बत्ती बुज्झी जंदी। जां ते कोई रेडियो आह्ला हेरा फेरी करा दा। आओ, अजे साढ़ी साध्वी होर बड़े बड़े शैल भजन गांदे न, अजे इ'नेंगी मौका नहीं मिला दा ऐ। एह् बड़े बड़े अच्छे भजन गांदे न। मी ते साढ़े संजू होर बड़े शैल गांदे न। मैं सना दा हा, आओ इक भजन पैह्ले देवी हुंदे कोलूं सुनने आं। एह् साढ़े देवी होर न हरिद्वार दे, उत्तराखंड दे। एह् बचपन दे साधु न। बचपन दा इ'नें संन्यास लेदा, साधु न, बड़े सुंदर भजन गांदे। आओ इक भजन इं'दे कोलूं सुनने आं, फिर मैं तुसेंगी सनाना। लेट ते नहीं होआ दे तुस? देवी हुंदा भजन सुनने आं, फिर ओह्दे बाद। हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ਏ, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ਏ। हरि बोल। हो जाइए गुलाम नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम नच्चना पैंदा ਏ। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। पैंदा, नच्चना पैंदा। गाना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दिखा के नच्चना पैंदा। बुरा के सामने नच्चना पैंदा। बुरा ने दुआरे नच्चना पैंदा। शाम दिखा के नच्चना पैंदा है। हाय, सामने हमेशा नच्चना पैंदा है। जब आंख मिलाए अखियां तो अत्थरू बग जांदे। जब आंख मिलाए अखियां तो अत्थरू बग जांदे। लोक कमली कमली आखन लग जांदे। लोक कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाए बदनाम नच्चना पैंदा है। जब हो जाए बदनाम नच्चना पैंदा है। सामने हमेशा नच्चना पैंदा है। सामने हमेशा नच्चना पैंदा है। खाली खाली हो जाती, जब शाम खाली खाली हो जाती, लोक लाज परवाह ना रहती, लोक लाज परवाह ना रहती। प्यारे हो सरेआम नच्चना पैंदा है। प्यारे हो सरेआम नच्चना पैंदा है। सामने हमेशा नच्चना पैंदा है। सामने हमेशा नच्चना पैंदा है। मैं अपने बुरा की हार बना लिया। हार पुआ के नचना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। श्याम नाल यारी हो जाती, जब श्याम नाल यारी हो जाती, लोक लाज परवाह ना रहती, लोक लाज परवाह ना रहती। प्यार हो सरेआम कनक का कहता है, प्यार हो जाए सरेआम कनक का कहता है, सामने हो श्याम नचना कहता है, सामने हो श्याम नचना कहता है। गुलाम नचना पैंदा ਏ, जब हो जाइए गुलाम नचना पैंदा ਏ, सामने हमेशा नचना पैंदा ਏ, सामने हमेशा नचना पैंदा ਏ। बोलो शंकर भगवान की जय। एह् साढ़ी देवी हुंदा भजन ऐ, साध्वी हुंदा। पर मिगी पता ऐ कि जिसलै में शुरू कीता ते बिजली बुज्झी जानी, इस करियै भी गाया गै नेईं। तो दिक्खो भाई, अज्ज एह् गढ़ी कुंभ बनी गेई, कुंभ नगरी। लोक सौन म्हीने कांशी वृंदावन जंदे ते कांशी वृंदावन चलिए ते गढ़ी राम मंदर दे विच आई गे। बोलो शंकर भगवान की जय। एह् सारा श्रेय साढ़े बोधराज एंड पुष्पा देवी। परमात्मा इंदे अन्न धन दे भंडार भरियै रक्खे ते इ'यै लेह् कम्म इंदे कोलों करवांदा रवै। इ'यै लेही जगह कमाई जेह्ड़ी लग्गनी ना, ओह् गुरु नानक दा सच्चा सौदा ऐ। जेह्ड़ा गुरु नानक ने सच्चा सौदा 20 रपेऽ खर्चे हे ना, अज्ज धोड़ी ओह् मुक्का दे हैनी। पंजाब च जाओ, जिन्ने गुरुद्वारे ना फ्री लंगर चला दे, क्योंकि ओह् 20 रपेऽ गुरु नानक ने जमा कराए दे। ते इ'यां गै मैं तुसें पैह्ले सनाया हा कि पुष्पा देवी कुआरी ही ते बेचारी दूरा दूरा सिद्धा सतवाहें च जंदी। कोई सतवाह इन्न छोड़ना नहीं जिल्ले ब्होई दी हैनी। ते मैं आखेआ, "कुड़ी कोई पागल ऐ एह्।" पर दिक्खो, उन्न उत्थे बी कीते ते अपने ग्रां बी सद्दी ले। आखा दी, "16 साल होई गेआ हा मिगी सोचदे भी महाराज गी पिंड बलाना ऐ।" ते जेह्ड़ा मी एह्दे ब्याह पर इसी 100 रपेआ सगन दित्ता हा ना, अजें बी कल एह् 100 रपेआ ओह्कड़ा दस्सा दी ही, जेह्ड़ा एह्दे ब्याह पर बी 100 रपेआ सगन पाया हा, इन्न परसा च रक्खे दा, उ'ऐ 100 रपेऽ दा एह् सतवाह होआ दा। आखदे ना, संतें दी पैसें च किन्नी बरकत होंदी ऐ। 18 साल, 20 साल पैह्ले 100 रपेआ दित्ता हा, अज्ज ओह् 100 रपेआ दिक्खो, सतवाह करवाई ऐ। तां मी सना दा, संतें दे बरगत होंदे। ते आओ, हून दो टप्पे भजन गाई लैने। आखा दे न कमली शाम दी, कल बी बिजली बुज्झी गेई ही, ते पंडित जी आरती त्यार करो ते मैं दो टप्पे गाई लैने। तुस दुखी ते नहीं ऐ? दुखी नहीं होएओ। माता मिगी जंदे जंदे गालां कड्ढो। जे तुसें गालां बी कड्ढनियां ते रेडियो आह्ले गी कड्ढेओ। ओ नी मैं कमली शाम दी कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली शाम दी कमली, कमली, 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 सुनो भाई, कल शिव पार्वती दा ब्याह होना ऐ। जि'यां भागवत कथा बिच कृष्ण जन्म मनाया जंदा ऐ, इ'यां शिव पुराण दी कथा च शिव जी पार्वती दा ब्याह कीता जंदा ऐ। तो कल शिव पार्वती दा इत्थै ब्याह होग, बड़ी धूमधाम कन्नै कल भोले बाबा दी बरात जाग। ते तुसें जेह्ड़ा बी भगवान गी कोई सगन तमोल देना, कल लेई आएओ, शैल कपड़े पाई आएओ, बराती च जाना तुसें। भोले दी बरात चली गज बज के। तो कल शैल कपड़े बराती च पाई आएओ, जे माड़े होए ते कुसै ने बराती बी निं लेना। तो कल भोले बाबा दा इत्थै ब्याह होग, पार्वती दा ब्याह होग, कल ब्याह दी कथा सनाई जाग। बोलो शंकर भगवान की जय। हुन सारे खड़े होइयै भगवान दी आरती करें। ओम जय शिव ओंकारा। बोले हरि शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव, भोले वाले नाथ महाशिव। हर राखी धारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन पंचानन राधे। बोल पंचानन राधे। हंसासन गरुड़ासन, हंसासन गरुड़ासन, वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। माला धारी, बोले बोले माला धारी। चंदन मृग मद सोहे, चंदन मृग मद सोहे, भोले शशिधारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बागंबर अंगे, बोले बागंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक, सनकादिक ब्रह्मादिक, भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। धरणी श्रेष्ठ कमंडलु चक्र त्रिशूल धरता, बोले चक्र त्रिशूल धरता। यज्ञ करता यज्ञ हरता, यज्ञ करता यज्ञ हरता, यज्ञ पालन करता। ओम हर हर महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत विवेका, बोले जानत विवेका। प्रणव अक्षर के मध्य। ओम अक्षर के मध्य। तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती जो कोई रोज गावे, बोले।